म त ठ्याक्कै मवल झीत ला ठ्याक्कै। पहिला परीक्षा। उषाकाय विष्णु स्वाहा। उषाकाय विष्णु स्वाहा। काय विष्णु स्वाहा। उषाकाय विष्णु स्वाहा। वल, वल, ला, ला। हँ? मवन ला। ज्यू, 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 ज्यू। का पुजा थिसा लःल्हाये द्यन तया। लःल्हाये द्यन ति। उषाकाय विष्णु स्वाहा। उषाकाय विष्णु सर्वनाम छाडे। ओं नमो भगवते पुष्पकेतुराजाय तथागताय आरन्ते सम्यक् सम्बुद्धाय तथेथां पुष्पेषु महापुष्पेषु पुष्पे पुष्पद्रव्ये पुष्पमय पुष्पावकीर्णे स्वाहा। इदं स पुष्प धूप दीप गन्ध समध्यादि नमो दिम्मा। शाक्य सिंह तथागतस्य बुद्धक्षेत्रे भरतखण्डे भद्रकल्पे वैवस्वत मन्वन्तरे हिमवत् पर्वत दक्षिण पार्श्वे सत्य त्रेता द्वापरान्त कलियुगस्य प्रथम चरणे जम्बूद्वीपे वासुकी क्षेत्रे आर्यावर्त पुण्य भूमौ भागे नेपाल देशे बागमत्यां दक्षिण भागे मणिरहण्यां पश्चिम भागे प्रावत्यां उत्तरकोणे केशावत्या पूर्वकोणे गोपस गिरिवर सुदुर्जया भूमि भागे उपछन्दो पीठे श्री हेरुक विरूपाक्ष खगाना धिबाश्री अनेक देवाल स्थाने श्री स्वयम्भू चैत्य धर्मधातु वागीश्वराय सन्निधाने अद्य मासान अद्य श्रावण मासे धर्म मासे शुक्ल पक्ष गुंलाथ्व पारुयाम पुण्यतिथौ कालयुक्त नाम संवत्सरे श्री सूर्य दक्षिणायन वर्षा ऋतु अश्लेषा नक्षत्रे बेनीपाद जोगे भालकर्ण मुहूर्तके सोमबार सहरे कर्कट राशि श्री सूर्य कर्कट राशि चन्द्रमा नेपाल मण्डल कान्तिपुर महानगर अवस्थित घोसिमुर साम्याङ महाविहार अवस्थित चन्द्रतारा बजार सकल परिवार रक्षा उद्धार गाम सर्वरोग दुःख दशाग्रह शान्ति स्वस्ति कामना सकल कार्य सर्वदान यजमान गुठियार दुःख सकल बरा नारायण सकल पुष्प नामनायक कल्याण निर्मल सकल परिवार रक्षा उद्धार कामनार्थं सर्वरोग दुःख दशाग्रह शान्ति स्वस्ति कामनार्थं मिना सकल परिवार रक्षा उद्धार मिनु सकल वास सपना सकल परिवार रक्षा उद्धार कामनार्थं फटाफट तसकं धा द्यन ता अनन्त दा रेवती रेवती सकल निर्मला टीका निर्मला हनुमान भक्त रिता सकल परिवार रक्षा उद्धार भाइराम मैया रामदेवी हेरा सकल परिवार रक्षा उद्धार कामनार्थं मनिता सके सकल परिवार हेरा शोभा सान्छोरी बेखमाया सकल परिवार रक्षा उद्धार कामनार्थं इना शान्ति सकल परिवार शोभा रितिका सकल परिवार शान्ता सकल परिवार रक्षा उद्धार कामना लक्ष्मी हेरा लक्ष्मी सकल परिवार इना हेरा देवी सकल तस्य भरा उल्लेख थौं सकल तस्य भरा सकल जान परिवारजन रक्षा उद्धार कामनार्थं सर्वरोग दुःख दशाग्रह शान्ति स्वस्ति कामनार्थ सकल कार्य सफल कामनार्थ राज भय अग्नि भय चौर भय परचक्र भय सर्व दुर्भिक्ष भय अकाल मृत्यु भय सकल अष्ट महाभय हरण कामना आदित्य सोम मंगल बुध बृहस्पति शुक्र शनिचर राहु केतु मंगला कुंगला धान्या भ्रामरी भद्रिका उल्कासी इधा शंकर दशा त्रिभाग्य दशा अन्तर्दशा महादशा विश्वन्तरी दशा योगिनी दशा नवग्रह दशा शान्त कामनार्थं काय वाक चित्त शुद्ध कामनार्थं राजमान जनमान धनमान्य लक्ष्मी थिर कामनार्थ वाणिज्य व्यापार लाभ शुद्ध कामनार्थ भूत दोष प्रेत दोष पिशाच दोष मनुष्य दोष डाकिनी शाकिनी दोष लेश्म सन्निपात दोष सकल दोष हरण कामनार्थ आयु आरोग्य कामना घर गृह कलि कलह विघ्न बाधा उपद्रव विवाद शान्ति स्वस्ति कामनार्थ देशमा जन्त्र मन्त्र तारण किरण मारण मोहन जमन समन हरण कामना धर्म अर्थ काम मोक्ष सर्व सप्तमंगल वृद्धि फल प्राप्ति कामनार्थ दशांक शुभाव क्षय रोग वात रोग पित्त रोग श्लेष्म रोग सन्निपात रोग चर्म रोग पथ्य रोग निमन दम रोग छाती रोग नसा रोग कोरोना डेंगु रोग दीर्घ रोग सर्व रोग हरण कामना श्री श्री स्वयम्भू भगवान अमिताभ अक्षोभ्य वैरोचन रत्नसम्भव मामखी लोचनी पद्मनी तारा श्री स्वयम्भू हारती माता धनभाजु धनमेजु वासिभाजु वासिमेजु झिलम्भाजु श्री महामन श्री गुरु श्री प्रज्ञा पारमिता पुष्प पूजा निमित्तं एत पुण्यन जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार कामनार्थे अन्त्य अन्तार सम्यक सम्बोधि ज्ञान फल प्राप्ति कामनार्थे नमो भगवते पुष्पकेतु राजाय तथागताय आरन्त्य सम्यक सम्बुद्धाय तथा पुष्प महाशय सुपुष्प पुष्प पुष्पावकीर्णे स्वाहा। इदं स पुष्प धूप दीप गन्ध रस नैवेद्यादि इदं स संयुक्त सुवर्ण पुष्पभाजन संकल्पयामि। भगवान शरण। जय मां भगवान शरण। प्रज्ञापारमिता अले धुपाँय् क्यनेसँ। भवान श्री धुपाँय् छकः ल्ह्वनाः धूपं निर्यापयामि, वरधूपं प्रतिगच्छ स्वाहा। वरधूपं निर्यापयामि, जाकि कायाः बिन्ति या, अले पुजा मत या, भगवानत भावना। अद्य मे सफल जन्म, सफल जीवन, समय समय सर्व भाविता न संशय। अग्रो मे दिवसं हि पाप भगवान जिं पुजा यानागु कार्य निमन्त्रण यानागु। भगवानत निमन्त्रण या बिज्याहुँ, भगवान, आ भगवानत बिज्याहुँ धकाः सःतिगु का, खासय् सःतिगु। निमन्त्रणार्थं प्रबुद्ध निमन्त्रणार्थं। दनिसा हिँ, जल न्हाय्कं दुसा हिँ। थःथः थ्व धकाः सीका तिनि लुमंके। चिपाः, चिपाः। चिधं जंका छपु चि। जंका, जंका, जंका छपु चि। आ, वला वँय् वनी। चि जंका। का छंगु थ्वका। ओम जटमंगलं सर्वशत्रु राक्षस समुद्रं ग्लास निःशेष दोष दैत्यस्य भव दुःख नाश मासु हेनामिला अग्रा नम्बर भूमि सुलेख सुकुन्दला साधु हिँ। मथ्यंनि, मथ्यंनि, जंकाइ पाः मवःनि। मवःनि, हँ। ओम चिन्ताम। ओम चिन्ताम जलारिणी स्व। साधु बियादिसँ, साधु हयु दुसा। बियादिसँ, ओम चिन्ताम जलारिणी स्व। ओम चिन्ताम जलारिणी स्व, ओम चिन्ताम जलारिणी स्व। ओम चिन्ताम जलारिणी स्व। ना। ना। ओम चिन्ताम जलारिणी। ओम चिन्ताम सिजयु थले, साधु मतयु। अयो लिउली तय्‌ज्यू का। ओम चिन्ताम जलारिणी स्वाहा। ओम चिन्ताम का। ओम चिन्ताम जलारिणी स्वाहा। अय्‌सां थुके पुजा यायेत ल्याः मन्त का। व द्यःत नागय्‌त छायेत चाहिँ मज्यू का। ओम चिन्ताम जलारिणी, ओम चिन्ताम जलारिणी स्वाहा। जिल मला। ओम चिन्ताम कति, ओम चिन्ताम जलारिणी स्वाहा। ओम चिन्ताम जलारिणी स्वाहा। ओम सकसिं वन ला। ओम चिन्ताम जलारिणी स्वाहा। का बेखमय् तर एन। ओम चिन्ताम जलारिणी स्वाहा। ग्वाहालि यानागु। ओम चिन्ताम। अच्छा, मत्यःनि। जंका मत्यःनि। थन, थन ति, थुके क्वखाय्‌कि, थुके क्वखाय्‌कि। ओम चिन्ताम जलारिणी स्वाहा। मखु, मखु। ओम चिन्ताम जलारिणी। ओम चिन्ताम जलारिणी स्वाहा। ओम अम हिसा, अमके मच्वइनि, ओम च्वये मालनि। ओम चिन्ता का थन, ओम। ओम चिन्ता का सकसिं ने। प्रतिबिम्ब समाधर्म अच्छा शुद्ध। हेनामिला ग्रह हेतु करुण सनंसका दक्ष्यां छकः स्वनी, मनय् छकः मिखा टक्क स्याक स्वया। भाव याःगु का। ओम चिन्ताम जलारिणी स्वाहा। ओम चिन्ताम जलारिणी स्वाहा। ओम सर्वार्थ अभिषेक सर्वाभिषेक सं सं। सर्वार्थ अभिषेक सं सं। सर्वार्थ अभिषेक। ओम श्रीं सर्वार्थ अभिषेक। सं श्रीं सर्वाभिषेक। सं श्रीं सर्वाभिषेक। सं श्रीं। वल मखु ला? सर्वाभिषेक। वल ला? सर्वाभिषेक। अभिषेक। वज्रगं वज्रगं वज्रगं। इदन्ते परमगन्ध पवित्र घ्राणं कर्पूरं सिन्दूरं सदनं शान्तं सुरसावितं निरन्त्यं परिज्ञानं वज्रगन्धे स्वाहा। वज्रसिन्दूर। आम बियातुसां ज्यू, आम बियातुसां ज्यू। आया न, व बियातुसां ज्यू। सिन्दूर लक उष्णी सिन्दूर लक उष्णी। थः थः कयादिसँ नि, स्वया स्वया कयादिसँ नि। अले कन्हय्‌निसें हयेबलय् व चिं तयाः हयेमाली का छकः हला। फर्काः तुरुन्त लिकाये अःपुइ। लक उष्णी। च्यान्हु वःसां व पिने लिकाये। वने चिन्ता मदु हला। वस्त्रालंकार पूजामि समुद्र यज्ञ आम लथल। सूर्य ठोकने। वस्त्रालंकार पूजामि समुद्र यज्ञ। गुरिंग त्रिकवच वज्र वस्त्र वाससि स्वाहा। गुरिंग त्रिकवच वज्र वस्त्र वाससि स्वस्ति बुकुरां जाकि स्वां ल्हातय् तयाः पुजा नइ। स्वस्ति बुकुरां बुस्तेवा सहस्रगा स्वस्ति। सर्वाणि भूतानि समागतानि थितानि भूमं पथं तस्य कुर्वन्तु मैत्री। सत्यं प्रजासु जीवा चराचर प्रचलन्तु धर्मं। लगभग जूसां कन्हय् काये ज्यू नि। बुद्ध पुण्यानुभावेन देवतानां मतेन च यो यो अर्थ समभिप्रेत सर्वत्र देशना प्रतिसं नैवेद्य समयाचार्य खाद्य भोज्य समयाचार्य वर्ण गन्ध रस नैवेद्य पूर्व खाद्य भोगाहं वज्र नैवेद्यं प्रतिच्छ स्वाहा। वज्र नैवेद्यं वत्स नैवेद्य खाद्य भोज्य समाचार वज्र नैवेद्यं प्रसन्न निस्ला दान अन्नदान दक्षिणान फलमूल अन्नदान निस्ला दान अंशका एक वैदस जिन खाद्य भोज्य तामुल कुमायसा फल नका थ्वया बोलगा माका वइ ध्यान धन्न। फलमूलायसा जम्मिल लायसा कर्जल लायसा मातुङ लायसा विविध आसन न इता छकः ब्यु। का इता छकः ब्यु। मत छकः च्याकि नेत्राभिरात्मा बोल ज्ञान ज्वाला। ये दीपमाला रचयन्ति तत्र वज्रं आं वज्र दीपेन वज्र। द्यःयात छकः मत क्यं मला। अले एक मिखा तिस्याना चाःगु का। पहिला क्यनेगु, अले चाःगिबलय् चाहिँ मिखा तिस्यागु का। नेत्राभिरात्मा वन ज्ञान ज्वाला दीपमाला चाहिँ वज्र दीपेन वज्र दीपं वज्र भगवानत नुगलय् दुकायेगु, अले दुने च्वंम्ह मत भगवान खन कि अले मत मिखा तिस्यागु का, अले वयागु का। वज्र दीपेन वज्र कुमार भूताय बोधिसत्वाय महासत्वाय महाकारुणिकाय तन्नूल देव दक्षिणादान सुवर्ण पिण्ड पात्र दान अन्नदान गुल्पानं कक्षा कन्नु सुवर्ण पिण्ड पात्र दान अन्नदान दक्षिणादान सम्पूर्ण हे धर्माय ताय्‌नं पुजा ले। गुल्पा छाय् ना ताय्‌नं पुजा। मुंशी कुमार भूताय बोधिसत्वाय महासत्वाय महासत्वाय महाकारुणिकाय अन्धा धिका बि अन्धा धिका ते अले अन तैतिका अन्धा ति न्ह्यन्ति। थथपि गुल्पा अले लास्टय् कासां ज्यू का। सुवर्ण पिण्ड पात्र दान अन्नदान दक्षिणा दान अन का न्ह्यन्ति न्ह्यने अन न्ह्यन्ति। सुवर्ण पिण्ड पात्र का क्षमा का भगवान। वां श्री मरु गुरुवर चरण कमलाय सम्यक ज्ञानाभासंकराय नमो नमस्ते नमो भगवान त्वां नमस्यामि। श्री गुरुनाथं स्वयं भगवान कामक्षोभ्य वैरोचन रत्न सम्भव मामखी लोचन पद्मिनी तारा श्री सुम ह्रींकाल वर्ण रक्ताभं पश्चिमे मयूर आसन ध्यान मुद्रा अमृतामृतं खंकाल वर्ण श्यामाभं उत्तरे गरुड आसन अयनास हुंकाल वर्ण नीलाभं पूर्वे गज्जमास भूष अक्षोभिता ओंकाल वर्ण श्वेताभं मध्ये शुक्लाभं सिंहवाहन भूषण वैरोचन चांकाल वर्ण पीताभं दक्षिणे तुरुं वाहन वर्ण रत्न सम्भव विपश्वी शिखी विश्वम्भू करकुच्छन्द कनमुनि काश्यप शाक्यमुनि बुद्ध भगवान तथागत रत्नवीरा छायादेवी गौरवर्ण पञ्चमी जगत मोहिनी पञ्चानन शतपञ्च परिवार बुद्धस्थान हार देवी परम धनबाजु धनमेजु वासिम भाजु वासिम मेजु जिलम भाजु जीवन सर्वज्ञ ज्ञान सरोवर व्याप्त विश्वमायनम सर्वाभीष्टदासं कृपाकर्तुं महारथं श्री मञ्जुश्रियां जगन्नाथं खड्गपुस्तकधारिणी सर्वविद्याफलदां श्री महामञ्जुश्रीगुणां वसुन्धराधारितान् देशनामनुख्यानं सर्वदुःखं प्रमोचनी मारविध्वंसिनी देवी वसुन्धरा नत्वां श्री वज्रवाराही मन्त्रमूर्ति दिनेश्वर अत्यन्ता भीमा वरदा ऋद्धि सिद्धि वरप्रदा एवं कालं प्रज्ञाज्ञान डाकिन्या सर्वदा सकल भैरा व्यापिनी विश्वमाता एकाक्षर खेती प्रज्वाला दिव्यदेहा गगनभुजा द्विभुजा मुक्तकेशा खट्वाङ्गा वामपात्र दक्षिणकर्णिका धारिणी सर्व नवनागा दिवनाथ ज्ञान श्री पाय विद्यार्थी गुरु जगन्नाथ श्री महामञ्जुश्री बुद्ध धर्म संघ त्रिरत्न नमस्ते बिन्ति यानादिसँ। का यानागु ज्या सफल जुइक, रोग मदय्क, जिमित शक्ति ब्यु, ज्ञान ब्यु, बुद्धि ब्यु, मखु ला। थ्व व्रत च्वनागु, थ्व व्रतया पुण्य जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार जुइमाल प्रार्थना याः, थ्व च्वने फय्क, नियम पूरा याये फय्क धकाः प्रार्थना यानाच्वना। वज्रसत्त्व समय मनुपालय वज्रसत्त्व तेन प्रतिष्ठो दृढो मे भव सुतोष्यो मे भव सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धि मे प्रयच्छ सर्वकर्मसु च मे चित्तं श्रेयं कुरु हो भगवान सर्व तथागत वज्र मा मे मुञ्च वज्री भव महासमयसत्त्व। का आः अर्घ याये। का पासाइत। आः उकें तुं का छौं सामान ति ले। सामान उके ति छौं, अर्घ यायेत सादुरु ति, दक्षिणा ति, डबल ति का। व द्यन ति, पुजाबलय् द्यन ति, बँय् तयाः याये मते। बँय् तयाः याये मते, अथे द्यन ति। न्ह्याथासं द्यन ति, बँय् तयाः याये मते। आसे मवंनि। जुल मखु ला, रेडी जुल मखु ला। मरुसा दुम्हेसिगुलिं या। दुम्हेलि, दुम्हेलि। जुल मखु ला। का सुरु या नि। त्यो द्यन ति अद्य मासन अद्य श्रावण मासे, धर्म मासे, गुंला थ्वपारु याम पुण्यतिथौ कालिक नाम संवत्सरे श्री सूर्य, जिल, जिल। श्री सूर्य दक्षिणायन वर्षा ऋतु श्लेषा नक्षत्रे, पाद जोगे भालव करण मुहूर्तके सोमबार सरे कर्कट राशि श्री सूर्य कर्कट राशि नेपाल मण्डल कान्तिपुर महानगर अवस्थित महाविहार मिना मिनु सपना रेवती देवी सकल परिवार रक्षा, भाइराम मैया रामदेवी हिरा सकल परिवार रक्षा, मनिता सकल परिवार, हेर शोभा सानछोरी बेखमाया, शान्ति सकल शोभा सकल निकिता सकल परिवार रक्षा, शान्ता सकल लक्ष्मी प्रकानम प्रकानम यजमान टिका प्रकानम सकल परिवार रक्षा उद्धार कानम उइनाल निर्मला अले रिता सकल तस्यो भारी भारी सकल जान परिवार रक्षा उद्धार कामनार्थं सर्वरोग दुःख दशाग्रस्त शान्ति सकल कास भगवान सुन्दर। ओम कर कर सर सर श्री श्री सुरु सुरु हर हर ह्री ह्री हुरु हुरु ज ज मर मर सम सम धिरि धिरि धुरु धुरु तप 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 सम सम। भगवान सोमा इन्द्र यम वरुण कुबेर सोमा इन्द्र यम वरुण कुबेर सोमा भगवान स्वयं दामोक्ष वैरोचन मामकी लोचन पर्यन्ता श्री हारती माता शान्ति श्री प्रज्ञा पारमिता पुस्तक भक्तारकाय चरण कमले ओं आहुं अर्घं प्रतीच्छ स्वाहा। का उके पुजा। उके छकः पुजा, जाकिं पुजा सिनं तिनि। बलगन्धे स्वाहा, बलपुष्पे स्वाहा, बलधूपे स्वाहा, शंख पात्र, तामल पात्र। ओं बलगन्धे स्वाहा, बलपुष्प, बलधूपे स्वाहा, बलनिसा, बललाजाय, बलपुष्पं प्रतीच्छ स्वाहा। व काया भाग्य। व तामल बलगन्धे स्वाहा, बलनिसा, बललाजाय, बलपुष्पं प्रतीच्छ स्वाहा। भचा उखुन्हु चीका चीका वात। वा, वा, झासँ। अकय् याना वःसा न्ह्याये दइ। वा, वा। भगवान सुन। वा। भगवान सुन। आ, ठीक जू खला, छेँ च्वंम्हय्सित। ठीक जू। मचा खर्च पनि ठीक जू। ज्या सफल ज्या वइगा बिस्तारै। अँ, अच्छा, तिन दिन। पहिला यहाँबाट बस्ने लाउँछ है। आः सु बागदनी वा, बिस्तारै वा। पदं प्राप्तुं भक्तितो शुद्धस्वरया। आः हालेमते नि। व्यधिकनिकाण्डो शाक्यसिंह मुनीन्द्रो परिमितसुरसंघैः सेव्यमानो जनौघैः। कुवलयदलनेत्र लक्षणैर्युक्तगात्र सम्भवहिततस्थ सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्ति मेरौ वज्रकमकमले मण्डले ये च यक्षा पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणैर्ध्वस्त सर्वान्धकारा। कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रैमुच्यन्द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षेन्द्रा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा सकलब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। न्हापा स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिनाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिनाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिनाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं सुरावेरमणि शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं सुरामेरयमद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। साधु। साधु, साधु, साधु। अले साधुकार क्वकः यायेगु का। बुद्ध धर्म संघया शरण वंसे स्वयम्भू भगवान बुद्धयागु, हारती मातायागु, महामञ्जुश्री गुरु, अले गुरुपिन्त, ला स्यनातःपिं गुरुपिन्त नं झीसं बारम्बार नमस्कार याना। गु थौं भगवान बुद्धयागु झीसं थ्व गुंला धर्मयागु झी व्रत च्वने धर्म याये धकाः धयाः झीसं सुरु यानागु जुल का थौं दिनय्। थ्व धर्म यायेगु धकाः महिना लगय् जुयाच्वंगु का ला धर्म मास धाइ का, गुंलायात धर्म मास धाइ। अले थ्व धर्म मासबलय् आः थ्व चले जुया वइच्वंगु गुलय् धाःसा झीसं न्हापा न्हापा भगवान बुद्धया पालंनिसें थ्व धर्मया मासय् दिनय् धर्मया खँ न्यनेगु। झी भगवान बुद्ध नेपाल, आः नेपाल धाइ झीसं, कपिलवस्तु नगरय् भगवान बुद्ध नेपालय् वयाः कपिलवस्तुइ वयाः अन च्वनाः वसपोलं कना बियाच्वंगु। उबलय् निसें अले अय् अवस्थाय् भगवान गु लुम्बिनी वनं बिज्यानाः कपिलवस्तुखे थःगु देशय् ल्याहां बिज्याःगु अवस्थाय् अबलय् भगवान बुद्धयागु गु मनूतय्सं गुणगान यानाः व भगवान बुद्धयागु स्मरण यासें वसपोलं आः झीत धर्मया खँ कनी नं धयादी। अय् अवस्था, अय् वय्काः थ्व गुँलाया महिना झीसं कछला, अनं लिपा थिंला, अनं लिपा प्वाँय्‌ला, अनं लिपा सिल्ला, अनं लिपा चिल्ला, अनं लिपा चौला, मखु ला, अनं लिपा चाहिँ बछला, अनं लिपा तछला, अले दिल्ला धाइ, वयां लिपा गुँला थौं, मखु ला। अय् धाःगु छु, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, मखु ला। 9 धकाः न्यने धायेवं आखः मन्त का, मखु ला। 9 नं लिपा आखः मन्त नि। अले 10 यायेत ला पार याये माल नि। 10 धाःगु पार यायेगु। अय् पार यायेत च्वय्‌गु आखः हे, मखु ला, 1 व 0 तयाः 10 याये माल नि। वयां लिपा दये मरु धा। मखु ला। अकिं अय् चाहिँ नि त दक्व थुइकाः थ्व दक्व अनित्य जुयाच्वंच्वंगु खः, थ्व सार जुयाच्वंगु वस्तु मखु धकाः धयागु अय् भगवान बुद्धं फुक्क खँ कनाः, मखु ला, गनंनिसें कना वइच्वं धाःले भगवान बुद्धं सारनाथंनिसें कना वइच्वं खला। बनारसय् सारनाथय् अन चतुर आर्य सत्य धकाः वसपोलं चतुर आर्य सत्ययागु खँ कनावःगु। चतुर आर्य सत्य धयागु झीसं आः थन जुयाच्वंगु व्यवहारय् चले जुयाच्वंगु गय् खः थ्व धकाः धयाः सत्य व तथ्ययागु खँ, मखु ला। अकिं कौनि तथागत गथे खः अथे हे खँ कना बिज्याःगु। संसारय् जुयाच्वंगु व्यवहारयागु खँ, धात्थेंयागु खँ, सत्ययागु खँ, वयां लिपा मखुगु धयागु छुं हे ल्वाक मज्याःगु शुद्धगु अय् खँयात कनाः वसपोलं थ्वयात झीसं न्ह्याकायंके धकाः धयाः वसपोलं अन न्ह्याकायंकूसांनिसें अले वसपोलयागु वय् खँयात, वसपोलयागु वय्‌त हे धर्म मानय् याःगु खः। हला? वसपोलं कना बिज्याःगु हे वय्‌त हे झीसं धर्म मानय् याःगु खः। अले वय्‌त हे धाइ झीसं धर्म, हला? झीसं वसपोलं कना बिज्याःगु, वसपोलं धया बिज्याःगु वय्‌त हे धर्म मानय् यानाः वय्‌त रेकर्ड तयाः थथे चाहिँ याःगुयात प्रज्ञापारमिता सूत्र धकाः धयाः उके प्रज्ञापारमिता सूत्रके उके दुने तयाः वसपोलं धया बिज्याःगु व खँयात 84,000 स्कन्धयात वय्‌त मानय् यानाः थौं झीसं धर्म मानय् यानाच्वनागु का। वय्‌त हे भगवान बुद्ध मानय् यानाच्वनागु का। भगवान बुद्ध वसपोलं कना बिज्याःगु ला 2600 वर्ष दयावने धुंकल। तर भगवान बुद्धं कना बियाच्वंगु व ज्ञानयात थौं ल्यनाच्वनाच्वंगु दु। अले वयात झीसं धर्म मानय् यानाच्वनाच्वनागु। व हे धर्म हे भगवान बुद्ध खः थौं। आः झीत भगवान बुद्ध ग्व धाःबलय् व धर्म, वसपोलं कना बिज्याःगु व धर्म हे थौं व हे भगवान बुद्ध खः। वसपोल गन ल्यनाच्वंगु दनि धाःबलय् व धर्म ल्यनाच्वंगु दुलिं यानाः भगवान बुद्ध दनि। वसपोलं कना बिज्यानाच्वंगु व ज्ञान थौं सकसियां मानय् यानाच्वनाच्वंगु दु। अकिं भगवान थौं दनि धकाः धयागु झीसं भावना झीसं याये माल। वसपोलं कना बिज्यानाच्वंगु वसपोलयागु शासन चले जुयाच्वनाच्वंगु दु धकाः। अकिं धर्म मानय् यानाच्वंगु, हला। न्ह्यागु चिजय् नं झीसं नियम पालन यायेमाः। मला, छेँय् च्वंसां छेँयागु नियम पालन यायेमाल। मला, छेँयागु नियम, थःगु नियम अनुसारं नियम पालन यायेमाल। झीसं धर्म मानय् यानाच्वना थौं, मला। झीसं यानाच्वनागु धर्मयात वइगु नं नियम दइ। अकिं व नियम पालन यानाच्वनागु खः। धर्मयागु नियमयात झीसं पालन यानाच्वनागु हे झीगु थ्व धर्म खः। आः थ्व झीसं नियम पालन यायेमाः। झीगु नियम पालन छु? नकतिनि झीसं शील कायेगु, हला, पञ्चशील कायेगु जुल। आः झी थन व्रत च्वंपिं अष्टशीलय् च्वनेमाः। व शीलय् च्वंगु हे झीगु धर्म खः। झीसं मानय् यानाच्वंगु धर्म खः। वइत झीसं धर्म धकाः धाइ। भगवान बुद्धया व शीलय् च्वनाः व नियमयात पालन याःगु, वइत झीसं धर्म धायेगु खः। धायेगु झीसं सुयातं दुःख मबीगु, हला, परस्त्री गमन मयायेगु, स्यायेगु पालेगु मयायेगु, झीगु धर्म स्वयादिसँ, हला। व झीगु धर्म खः। सुयातं पालेगु, स्यायेगु, सुयातं चाहिँ मखु मयायेगु, सुयातं मखु मल्हायेगु, झुट्टा खँ मल्हायेगु, ल्वापु यायेगु, अय् दक्व झीसं त्वःते माल। दशांकुशल पाप त्वःते माल। 10 अकुशल त्वःताः 10 सकुशल, भिंगु धर्म, भिंगुया ज्याखँय् बांलाःगु जक झीसं ग्रहण यायेगु, बांमलाःगुयात त्वःतेगु हे झीगु धर्म खः। अकिं थौंनिसें झीसं व 10 सकुशल धाःगु व पालन सुनां यात, वइगु छेँय् गु भगवानया व धर्म व धर्म व खः मेन, वकें झीत रक्षा याइ। अले वकें रक्षा यायेगु धाःगु, झीसं गु नियम पालन याना वंबलय् झीत ला भचा थाकु, हला। नयेगु तिनि हे झीसं न्हि छसा नयेगु यायेत्यंगु दु। नियम ला झीसं च्वनेत्यंगु दु। न्हि छसा नयेगु, उके मछिं ला, खेँ, न्या, चिज, थिकं दक्व त्वःता, वइत त्वःता झीसं नियम पालन, नियमय् च्वनावनेत्यंगु। व नियम छु यायेत्यंगु धाःबलय् शरीरयागु धर्म यायेत्यंगु। शरीरयागु नं धर्म, हला, छेँयागु धर्म, पिनेयागु धर्म, अले झीगु शरीरय् जुन च्वंगु व शरीरयागु धर्म, नियम पालन यायेगु, शरीरयागु नं धर्म यायेमाल। शरीरयागु व धर्मयात पालन यायेगु हे झी भगवान बुद्धयागु धर्म खः। अले धर्म झीसं व नियम पालन यायेबलय् ला, चि, चिकं गु व नियम व पालन यात धकाः धाल धाःसा झीसं व शरीरय् च्वंगु झीत जुयाच्वंगु विकारत, विकार ला अलग दु नि, हला। नयेगु त्वनेगुलिं छगू नयेगुलिं मेगु नयेगु मिलय् मजू का। छम्ह मनू नं मेम्ह मनू अलग जू धाःथें नयेगु चिजय् नं छगुलिं मेगु मिलय् मजू का। गुँ चाकुसा गुँ खायु का, गुँ फाकु का, हला, गुँ माकु का, छाय् अलग अलग नि। अकिं व अलग अलग नयेबलय् अलग अलग वं थःथः शरीरय् ज्या याइ। शरीरय् दुने अलग अलग ज्या याइबलय् ला व ज्याखँय् वं उइत झीत थन शरीरय् नियम ला पालन जुयाच्वनी अन दुने। अले झीत छु धाःसा छ्यं स्याना वइ, कपाः स्याना वइ, गुम्हेस्यां म्ह स्याना वइ, थौं गुबलें ज्वर वल, गुबलें छु जुल। अथे जुइ मखु ला मनूतय्त स्यां। सदां अथे जुयाच्वनी मखु। धाःगु नित्य मदु, सदां अथे जुयाच्वनी। झीसं नयेगु नं फरक फरक जुइ। अय्सां झीसं यायेत्यंगु नियम व शरीरयागु नियम धर्मयात पालन यानाच्वनेबलय् झीत अय् कष्ट छुं हे दइ मखु। मला, सेखं चाः नं दइ मखु, प्वाः स्याः दइ मखु, छ्यं स्याः दइ मखु, मिखा स्याः दइ मखु। थय् म्ह याउँ याउँ वनी, गय् झ्यातु गुलि किलोयागु झीगु शरीर 60 च्वय्, मला, 50 च्वय्, 50 च्वय्, 50 किलो धायेबलय् ला, मला, अय् 50 किलो नं च्वय् शरीर, 60, 70, मला, 80 किलोयागु शरीर, थौं छेँ जुया वइ धाःसा याउँसे च्वने, हल्का फय् थें जुया वइ का। अले व शरीर फय् थें जुया वयाः छु जुइ धायेबलय् न्यासिनबलय् ब्वय् मासि वःथें जुइ का। मला, स्वाट, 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 स्वाट खन मला, मनूत ब्वाँय् जुइ। हल्का जुयाः, म्ह हल्का जुयाः, स्वाट, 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 ब्वय् मासि वइ। बखुंतय् थय् हल्का जुयाः इपिं व तर्क जुयाः वलसे हल्का जुयाः इपिं व पपू संकाः ब्वय् मासि वइपिं, इपिं सर्र आकाशय् छथुं हे ब्वय् वने मासि वल धाइपिं इमित अय् आभास जुया वइ। झीत नं अथे हे जुया वइ। छु धाःसा हल्का जुल कि सुंक च्वने मासि मवइ का। हल्का म्ह हल्का जुल कि चञ्चलता वइ का झीके। झीके चञ्चलता वल कि झी सने मासि वइ का। उखें थुखें खेचक ब्वाँय् जुइ फु मखु, हला। खेचक ब्वाँय् जुइ स्वले, व छकः ब्वाँय् जुइ स्वले। म्ह याउँसे च्वनाः नं ब्वाँय् जुइ फु नि, हला। अय् म्ह याउँसे झीगु शरीरय् अय् जुया वइ, अय् च्वने वइ। शरीरया नियम धर्म, हला। शरीरया व धर्मयात झीसं पालन यानाच्वना, अनं लिपा झीसं व शरीरया धर्मयागु नियम पालन यानाबलय् झीसं शरीरय् दुने स्वयेगु खः। शरीरय् दुने झीसं स्वयेगु खः। छु स्वयेगु धाःबलय् झीसं पिने स्वयाः यंका नि, मला। थनं पिने अय्‌क स्वयेबलय् मनूतय्‌सं छु छु यानाच्वंगु दु, गुगु यानाच्वंगु दु, बांलाःगु नं यानाच्वंगु दु, बांमलाःगु नं यानाच्वंगु दु। मनूतय्‌सं यानाच्वंगु ला दु नि, पाप नं यानाच्वंगु दु, धर्म नं यानाच्वंगु दु। अय् यानाच्वंगु गुलि नं दु खः, व झीसं स्वयाच्वनागु दु। अले झीसं पिने फय् वइच्वंगु दु, वा वइच्वंगु दु, मला, लः न्ह्यानाच्वंगु दु, अन सिमा स्वांमा बुया वइच्वंगु दु। अथे झीगु शरीरय् दुने नं व गथे खः पिने वातावरण जुयाच्वंगु खः, अथे झीगु शरीरय् दुने नं फुक्कं सिमा स्वांमा बुया वइच्वंगु दु। हला, लः न्ह्यानाच्वंगु दु, फय् वइच्वंगु दु, वा वइच्वंगु दु। वइत पिने स्वयाः, व संसारयात स्वयाः झीगु शरीर नाप झीसं दाँजय् यानाः अले झीसं व दुने च्वंगु स्वयेगु। अले झीत अन झीसं थःथःम्हं तुं खंकेगु। थःथःम्हं तुं खंकेबलय् अय्‌गु बांमलाःगु ब्वया वइच्वनी नि। बांमलाःगु ब्वया वइच्वंगु वइत घाँय्, मला, अनेक प्रकारं झीत स्यंकीगु व ब्वया वइच्वंगु वइत चफुनाः झीसं वांछ्वयेमाः। वा पीबलय् घाँय् ब्वया वइच्वनी। घाँय् ब्वया वइच्वन धायेवं वाइत माःगु गु खः, वइत माःगु रस थाहां वयाः वं वा, मला, बांलानाः क्वाँय्‌चिना वये माःगु मवइ। अकिं वइत व घाँय् पुइमाः। थ्व श्रावण महिना, थ्व आः घाँय् पुया महिना वइ का, मला, श्रावण भाद्रय् घाँय् पुया वइमाः। अकिं झीके दुने शरीरय् नं थय् थय् बांमलाःगु बिका वइ कि क्लेश, राग, द्वेष, मोह धयागु अय् फुक्क वइ व का। आफुसे आफु ब्वया वइ। झीसं याये म्वाः व। बुँइ नं अथें आफुसे आफु ब्वया वइ मखु ला। आफुसे आफु हे बुया वइच्वंगु, उइत झीसं चफुना वा मछ्वकं व चाहिँ नि अथें बुया वया तम्मा जुया वया स्यंकेत स्वइ। हला? उइत चफुना वांछ्वल कि झीगु शरीर दुने विकारत वइच्वंगु क्लेश गु खः, अथें आफुसे आफु बुया वइ। उइत व खना वय्क तं पिहां वइ नि, जिं थुइत धकाः अय् वइ का। हला? ल्वाये मास्ति वइ का। हरेकं का, झीत दुने नुगलय् बांमलाःगु विचारत वइ। व झीसं लिकना चफुना वा मछ्वतले झीके चाहिँ अय् विकारत वइच्वनी। विकारत वइच्वंतले छु जुइ, जंगल ख्वातय् वन कि दुने थ्यंक खने दइ मखु नि। अथे झीके दुने थ्यंक अय् बांमलाःगु विचारत बुया वइच्वंतले झीसं दुने थःत थःम्हं स्वये फइ मखु। अकिं ध्यान याना स्वयेबलय् नं न्ह्याक्व स्वले, हला? गथे खः अथे हे तुं जुइ, ला हि क्वँय् छ्यंगु, हला? अन दुने च्वंगु फुक्कं खने दइ वःच्वंसां झीसं अय्क विचार याना स्व। झीके ला, हि, क्वँय्, छ्यंगु, मला, आतपुति, सें, स्वां, छु जक दु झीके, मला? अम्पि, छु जक दु, दा, फुक्कं दु नि। स्वस्वं स्वस्वं वनीबलय् व हे बाहेक मेगु झीसं खनी मखुत का। दुने च्वंम्ह, गु हालाच्वंम्ह, व हालाच्वंम्हसित खंके माल नि, हला? स्वार्र हाला व वइच्वंगु दु। वइत धाइ चित्त। व चित्तयात झीसं खंके माल। व चित्तयात खंकेत ला व ला आफुसे आफु बुया वइच्वंगु व। मला, स्वार्र बुया वयाच्वंगु उइत चित्तयात झीसं खंकाः अले सफा गु यात कि व सफा जूगु चित्त, ए, थ्व खनी का धकाः धयागु झीसं खने दइ वइ, सी दइ वइ। आः झीसं लछि त्यक्क झीगु थ्व बाखंलय् न्ह्याना वनाच्वंच्वं थ्व चित्तयात म्हसीकेगु ज्या झीसं याये फइ। आः झी थ्व बाखनय् दुहां वने। आः बाखनय् दुहां वने, थौंयागु सुरुयागु थौं दिनय् गुंला थ्व पारु, थौं 21 गते सोमबार, हला। आः थौं झी थ्व बाखनय् दुहां वना सुरुया। व नमो रत्नत्रयाय, व नमो बुद्धाय, व नमो धर्माय, व नमो संघाय, व नमो रत्नत्रयाय, व नमो आर्यावलोकितेश्वराय, वन्देऽहं शाक्यसिंहं सुरनागरी सहितं देव देवाधिदेवं संसार सिंहनाद सकल गुणनिधि गौतम बुद्धनाथ संसार तें पर्वत सकल भयहरण स्थापितं धर्मच्छ त्रैलोक्य धर्मवर्ष गुण सत निलयं पूजितं देवलोकं व नमो लोकनाथाय। थनंलि न्हापां श्री करुणामययात नमस्कार, नमस्कार, नमस्कार। प्रथम सभक्तिपूर्वकं महाशुचि जुयाव ईश्वरयाके मन तयाव विधिपूर्वकं पुजा यानाव श्री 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 अष्टमी व्रतया नेपाल भाषां ल्हाये। न्हापां परमेश्वर जुलन परापूर्व कालसं पाटलिपुत्र धाया पटना शहर नगरसं गुलि छगुलि दयाव च्वन। थुगु नगरया राजा अशोका धाया नाम राजानं कुत्ताराम नाम विहारसं सभामण्डल दय्काव बिज्याक बेलस थःगु गुरु उपगुप्त जोगेश्वरयात भो गुरु छलपोलयात दयानं थ्व छकः भाया माल का सफू थ्व। दयानं अनेक धर्म कथा जिं न्यने धुन। आव व्रत दयाच्वंक महा उत्तम जुयाच्वंगु श्री अष्टमी व्रतया महात्म्य छगुलि जिमित प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं अशोक राजानं बिन्ति याक खँ न्यनाव उपगुप्त जोगेश्वरनं मुसु मुसुनं न्हिलाव अति रसनं राजाया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्कल, भो महाराज अशोक, थ्वम्ह परमेश्वरया प्रशंसा जा छपनिसेनं गन न्यने जुइव जुयाच्वने फइव ग्वम्ह तथागतपनिसेनं संसार सत्त्व प्राणी उद्धार याये कारणसं पुष्पात यानाव तःधंगु अष्टमी व्रतया महात्म्य जिनं ब्याकन जा गन कने फइव अथेनं संक्षेपनि छन्त कने। एकचित्त यानाव न्यँ। भो अशोक महाराज, थुगुलि व्रतया प्रशंसा परापूर्व कालसं तथागतपनिसेनं मनुष्य लोक उद्धार याये कारणसं आज्ञा तय्का तयागु दु। जिं संक्षेप मात्र न्यना तयागु दु। आव छपनिस्त कने। भो महाराज, गथे धालसा सत्ययुगसं श्री गौतमनाथनं जुलसां आनन्द धाया नाम बोधिसत्व प्रमुखनं सर्वनिवरण निष्कम बोधिसत्व प्रभृतिं 12 द्वल भिक्षु, 12 द्वल ऋषिपनि सहित तया अकनेस्ता धायागु भुवननं क्वहां बिज्यानाव कपिलवस्ति धाया नाम नगरया समीपसं विश्व धा नाम उद्यानया दथुसं अति मनोहर जुयाच्वंगु शुद्ध भूमिसं निर्मलगु ल्वहंत छग्वल दयाच्वन। थुगु ल्वहंत फातसं तेज च्वन। गथे धालसा अत्यन्त तुयाव केवल फत्किरिया उन जुयाव च्वन। थथिंगु निर्मल भूमिसं ग्वम्ह गौतम नाथनं बिज्यानाव थव न्हातिकानं पञ्चरश्मि पिकयाव स्वंगुलि भुवनसं ज्योति प्रकाश याना बिज्यात। थ्व बेलस ग्वम्ह गौतम नाथनं ज्योति जुलसां अमरावतीपुर देवराजा इन्द्रया सभानं मुनाव च्वंगु थुगु ज्योति दुहां वनाव देवलोकपनि अति आश्चर्य चायाव देवराजयाके बिन्ति यात, भो महाराज देवेन्द्र, थुगु ज्योति प्रकाश जुया वःगु गथे कारण खः, छु हेतु जुल? बिन्ति याकगु न्यनाव ग्वम्ह साभुवनया स्वामी चतुर्मुख ब्रह्मानं आज्ञा दय्कल, भो देवलोकपनि, छपनिसेनं मस्यानि ला ग्वम्ह गौतम नाथनं जुलसानं समस्त शिष्यगणपनि मुनकाव मध्य मण्डलसं क्वहां बिज्यानाव मनुष्यगणपनि उद्धार याये धकं कपिलवस्तु महानगरया समीपसं सरोवरया तीरसं सत्यशिला धाया मनोहर तीरसं बिज्यानाव धर्मकथा आज्ञा जुयाव तयार जुया बिज्याक धकं ब्रह्मां आज्ञा दय्कूगु चतुर्दश भुवनया राजा इन्द्रनं जुलसां आज्ञा दय्कल। झीसं कपिलवस्तु नगरय् भगवान बिज्यात धाःगु खँ। उ बखतय् गय् धाःसा आः भगवान मला बुद्ध धर्म संघपिन्त फुक्कसित नमस्कार याना, करुणामयत नमस्कार याना, गु थन झी खँय् दुहां वनाच्वनागु खः। अशोक महाराजया पालय् खँ दु। अशोक महाराजयात उपगुप्त भिक्षु धकाः धाइ, व उपगुप्त भिक्षुं वइत धर्मया खँ कनाः, अले व धर्मया खँ, भगवान बुद्धया खँ जितः न्यने इच्छा जू। धर्म वया व भगवान बुद्धया धर्म धयागु गय् खःसा, व जितः न्यने इच्छा जुयाच्वंगु। व जितः कनाबिज्याहुँ हे भगवान धकाः धयाः उपगुप्त भिक्षुइत अशोक महाराजां बिन्ति यानाच्वंगु। अले अशोक महाराजा व पटना शहरय् च्वनाः वं कनाच्वंगु। उबलय् व अशोक महाराजया राजधानी धाःम्ह मला, उयो चाहिँ पटना शहर खः। अले व गन च्वनाः कनाच्वंगु धाः, कुक्कुटाराम धाःगु, अले व विहारया नां, मला, विहारया नां, उ बखतय् विहारया नां, व कुक्कुटाराम धाःगु, व विहारय् दुने च्वनाः वसपोलं कनाबिज्याःगु। अले व उपगुप्त भिक्षुं थन कपिलवस्तु महानगरय् उ बखतय् जिं न्यनातयागु, जिं गुरुके न्यनातयागु, आः जिं कना हये धकाः धयाः वसपोलं कनाबिज्याःगु। गुरुं पहिला शिष्ययात कन, शिष्यं गुरुयात कन, व कना वइच्वंगु। गथे व गुरुं हे कनाच्वंगु बराबर जुल नि, मला। गथे व कना वइच्वंगु खः, अथें तुं व हे ज्वरां तुं जिं कनाच्वनागु खः, जिं कनाच्वनागु मखु थ्व। गुरुपिसं कंगु, अले लिपा अन मेम्हस्यां कन, अन मेम्हस्यां, वया गुरुं पहिला मुख्यम्ह गुरुं गय् कंगु खः, वया तुं व खँ पिहां वयाच्वंगु। झीसं थ्व नं आः न्यनाच्वनागु गथे भगवान बुद्धं हे कनाच्वंगु धाःगु। कपिलवस्तु महानगरय् तग्वःगु ल्वहंफाँतय् द्यं च्वनाः, तुयुगु ल्वहंफाँतय् द्यं च्वनाः वसपोलं धर्मया व्याख्यान यानाच्वंगु धाःगु। व भगवानं कनाच्वंगु खँ न्ह्याना वइच्वंगु थौं झीसं न्यने दुगु खः रा। उबलय् व खँ व गय् यानाः न्ह्याना वइच्वंगु खः। मला गुरुं शिष्यपिन्त कना हल, अनं लिपा व न्ह्याना ववं ववं थौं झीसं व भगवान बुद्धं कनाच्वंगु खँ झीसं नं न्यने दुगु धाःगु। व भगवान बुद्धं हे कनाच्वंगु खँ खः, वसपोलं हे कनाच्वंगु ला धकाः धयाथें अय् झीसं भावना याना। अले व खँ कनेत तयार जुयाच्वंगु अय् अवस्थाय् स्वर्ग भुवनय् धाः, स्वर्ग भुवनय् च्वंपिं द्यःपिं इन्द्र उया व आसन दयाः आसनय् च्वनाः उया द्यःया गु खः सभा जुयाच्वंगु, द्यःया सभा जुइ, द्यःपिं नं सभा जुइ नि। व सभा जुयाच्वंगु थासय् अनेक द्यःपिं दु। हला, उया सभालय् ला फुक्क द्यःपिं दु, वायु देवता, अग्नि देवता, हला, वरुण देवता, हरेकं देव देवतापिं फुक्क सभालय् च्वनाच्वंगु, अले इन्द्र आसनय् च्वनाच्वंगु देवतापिनिया जुजु इन्द्र, व इन्द्रं अथे सभा जुयाच्वंगु अवस्थाय् भगवान बुद्धं धर्मया खँ कने न्ह्यः धर्मचक्र चाःहु कि धाःगु। हला, धर्मया चक्र चाःहु कि, छाय् चाःहुली धाःबलय् वसपोलं ध्यान च्वनाः चाःहिके। अले व धर्मचक्र चाःहुलीबलय् व स्वंगू भुवनय् नं वनी धकाः धाःगु, उयो तेज पिहां वनी धाःगु। हला, न्हातिकानं ज्योति पिहां वल धाःगु। ज्योति पिहां वल, व ज्योति चाःहिलाः त्रिसहस्र महासहस्र लोक धाःधाः फुक्क थन संसार सकभनं चाःहिला वना। व ज्योति हानं भगवान बुद्धयाथाय् तुं लिहां वल। छाय् चाःहिला वयाः व खँ फुक्कं भगवान बुद्धयात ज्वना वल कन। अले अन व सभालय्, इन्द्रया सभालय् व ज्योति पिहां वः, छु जुयाः, गय् जुयाः, गथे जुयाः धकाः व इन्द्रयात कौतुक चाः, छु जुल ले थ्व धकाः धाः न्यंबलय् प्यम्ह प्यपाः ख्वाःम्ह ब्रह्मा अन उत्पत्ति जुयाः थन ला कपिलवस्तु नगरय् पृथ्वी मण्डलय् भगवानं धर्मया खँ कनात्यंगु दुर्लभगु खँ, न्यने मरुगु खँ, धात्थेंगु खँ, दक्वं तरे जुइगु, निर्वाण वनीगु खँ, अय् कना बिज्यानाच्वंगु अवस्था जुयाच्वंगु दु। छिमि वनाः न्यंवंसां ज्यू, नु जि नं वनेत्यनागु दु ला। सकलें द्यःपिं नं अथे वयाः न्यं वइगु। धर्मया न्ह्याथें धर्मया ज्या जुयाच्वनेमाः, न्ह्यागु हे जुयाच्वनेमाः, धर्मया ज्या जुयाच्वनागु अवस्थाय् द्यःपिं वयाः न्यं वइ। ए, इमि ला न्यने मरुनि द्यःपिनि, हला? द्यःपिनि न्यने मरुगु जुयाः द्यःपिं वयाः न्यं वइगु का, धर्मया खँ न्यं। तर धर्मया खँ न्यं वइबलय् छु जुइ धाःबलय् झी मनूत च्वंच्वं थासय् द्यःपिं पलाः तइ मखु पृथ्वीइ। अकिं द्यःपिन्त छु याना तइ झीसं? आसन तइ। आसन तयेमाःगु, अले द्यःपिन्त व चित्रकार भरे याःसां नं पलिस्वांलय् द्यःने द्यःपिन्त तइगु, पृथ्वी मण्डलय् पलाः तइ मखु इमिसं। हला? छाय्धाःसा मनूत सिक्क नवः। मनूत तसकं हे नवः छु। झीत मेमेपिं मनू वइबलय् झीत नवः धाइ का। ए, घुयो चःति नवः धाइ का। गुम्हेस्यां छु नवः नि? वाक्याइत ध्वगि नवः थें नवः या थ्व मनू छं वया धाइ। झी थः फुक्क हे अथे नवःपिं खः ला। गुम्हेस्यां नवः नि, झीसं म्वःल्हुइ हे माः। हला, शुद्ध जुइ माःगु नि। नवय् म्वःल्हुइ माःगु, शुद्ध जुइ माःगु। अय् नवःगुलिं यानाः मनूतय्सं अत्तर तइ का म्हय्, हला? म्हय् अत्तर च्वाइँ च्वाइँ अत्तर तयाः म्ह बास वय्काच्वनी धाइ। आ, नवःगु थासय् बास वय्का तयाः नं व थाना च्वनी ला, हला? छन्हु निन्हु दइबलय् म्वः मल्हू धाःसा चःति नवया, लं हे नवया। का वसः मयूसा, का म्वः मल्हूसा, अय्‌पिं म्वः मल्हुसे च्वनीपिं, मला, म्ह नवःपिं, न्हापा जूसा ल्हासाय् च्वंपिं मनूत म्वःल्हुइ मखु धाइ, मला, वय्‌ला सेंत वा, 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 गय् नवःगु सें धाइ, मला, गय् जा दुर्गन्ध चाल, अपाय्‌सं नवइ जुल, अले अन चःति मवःनि, तानं मजूनि, मला, धुक्पा सेंत नवःगु धाइ। हला? आ, गुलि नवः जुइ? दुगुचा, नवः दुगुचा गुलि नवः खः ला? स्यू ला छिमिसं? हला? व नवः दुगुचा ला, व गय् नवः, नवः दुगु धाल ला, गय् त नवः ला? व सें वये सात ला, नवः दुगुइत गय् नवः जुइ? गय् नवः थ्व सें धकाः, नवः दुगुं हे। गय् त नवः जुइ? हला? नवः दुगुं हे सया थाकु हं। सें नवः। अकिं अज्याःगु नवःगु का। झी शरीर मनू धाइपिं अथे नवःपिं, फोहोरीपिं, हला? न्हिं न्हिं फोहोर जम्मा याइगु, वांछ्वइगु, फोहोर जम्मा याइगु, वांछ्वइगु। अज्याःगु घृणागु झीगु शरीर खः। भगवान बुद्धया थ्व वयाच्वंगु। झीगु शरीर घृणागु शरीर खः, बांलाःगु शरीर मखु। थ्व थःथम्हं हे घृणा याइगु। मेपिं ला बांलाः धकाः यः जुयाच्वनेमाले। का जानेबलय् थःगु सँ छपु द्यःम्ह जाय्। व सँ कुतुं वंसा व मनुखं नं जाय् नइ मखु ला छु? मला घृणा जुइगु, थःगु सँ नि व, हला? अकिं घचाइगु। अय् घच्यापुगु झीगु शरीर खः। स्वयेबलय् सँ बांलाः थें च्वं, शरीरं दुने क्वहां वये साथय् घच्यापुयाः बांमलानाः अय् बांमलाःगु धकाः झीसं याइगु, हला? खइ, ल्वाय्क यायेबलय् ला का, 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 खइ, गुभाय्सं खइ, बांमलाःगु खइ। व ला न्हि, हला? खइ, न्हि। दुने च्वंगु, प्वाथय् च्वंगु व ला मलमूत्र ला गुलि नवः। अपाय्‌चं नवःपिं मनूत, झीसं अथे तयाच्वनाच्वंपिं। अकिं अय् घृणापिं जुयाः झीपिं तसकं नवःगुलिं गु द्यःपिं पृथ्वीमण्डलय् क्वहां वइबलय् इमिसं पलाः तइ मखु। अपिं तापाक च्वनाः न्यनेत स्वयाच्वनी। द्यःपिं सःतेत, द्यःपिन्त आराधना यानाः सःतेत बिज्याहुँ धकाः झीसं गु पुजा भावभक्ति यायेबलय् झी शुद्ध जुयाः, म्वःल्हुयाः, सफा जुयाः, का परमेश्वर धकाः झीसं गु शुद्ध मन भाव यानाच्वनीबलय् झी नं शुद्ध जुयाच्वनी, झीके थन प्वाः खालि जुयाच्वनी नि। प्वाः खालि याइगु कारण व का झी। हला। मनुष्यं प्वाः खालि यायेमाःगु, धर्म यायेमाःगु कारण व का। अले धर्म धिर्म याये सिधल, द्यःपिन्त प्रार्थना सिधल, पुजापाजा सिधल, अले याये नावं झी चाहिँ नयेगु धकाः चाहिँ नइबलय् अले व दुने प्वाथय् दुने तःधं ला, दुने ला बिस्तारं उकिया ज्या ला सुरु जुइ, मला। अले ला हानं नवइ वइ नि बिस्तारं, हला। अकिं चाहिँ नि नये मज्यू, धक्का वये फु, मला, दैहिक धक्का वये फु, हनेकं जुइ फु। अय्‌जुयाः झीसं नये मज्यू धकाः चाहिँ नि द्यः पुजा याइबलय् शुद्ध यानाः फयांफक्व सुथय् न्हापा हे, मला, मनंबलय् शुद्ध जुइबलय्, झी शरीर शुद्ध जुयाच्वनीबलय्, अय्‌बलय् झीसं धर्मकर्म यायेगु खः। झीसं धर्मकर्म यायेबलय् झीगु धर्मया मेन छु दु? झीके निगः घडा दु। झीके निगः घडा गज्याःगु? छगू धर्म पापयागु, छगू धर्म यागु मला, निगू घडा, छगू धर्मयागु घडा, छगू पापयागु घडा। आः गु घडा जाय्‌केगु? व दक्व थःगु ल्हातय् खः। धर्मया घडा जाय्‌का यंकेगु ला, मला, पापया घडा जाय्‌का यंकेगु ला? जाला जाइ वइ व, निगलं जाइ वइ, फइतःगु दु, मला, लः यानाः फइतःगु दु। पापया घडा नं फइतःगु दु, धर्मया घडा नं फइतःगु दु। धर्मया घडा, धर्म याःबलय् थुरुरु क्वहां वइ, मला, जाइ वइ। पापया घडा, पाप याःगु टाइमय् मनूतय्‌सं ला पाप नं याइ, मला, सुरुरु जाइ वइ। धम्माधम जाया जाया थाहां। अन्त्य वन्त्यका धर्मया घडा जाय्‌का स्वात्त वन दःसा ला जिल। पापया घडा जाइ वःबलय् वन ला धायेवं ला, का नु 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 जाये धुंकल, छगू पापया घडा जाये धुंकल, का नु धकाः यमराजं ला यंकी। पापया घडा जाय्‌का यंकीबलय् ला झीत ला अले का नु सा धकाः, मला, का छगू भोगय् याये धुन धकाः। धर्मया घडा जाय्‌का घ्वार्र, धर्मया घडा जाय्‌का च्वंगु पालय्, मला, पापया घडा जाये मलाःनिबलय् धर्मया घडा जाइ वइच्वंगु टाइमय् यंकूसा ला, ए, नु नु धायेसात ला का नु धायेबलय् धर्मया घडा खनाः व धर्मया पावर, हला, धर्मया बल, बल का। व बल खनाः अले यमराज नं ग्याःका भचा। सास्ती याये ग्याइगु का। यम्माय् थ्वयाके धर्मया बल दु खनी। थ्व धर्मया बल दुम्हय्‌सित ला जिं थी मज्यू। वं हानं व धर्मया बलं जितः ला मला, जितः हे खतम यानाबी, म्वये थीबी। उकिं माया याना माया याना यंके माल। नु नु धाःसा नु नु धकाः धयाः यंके माल। नियम हिसाब याये माल। मला, गन वने माल छ। पापया घडा जाइ वःम्ह ला क्वकु तिना म्वाये थिला, म्वाः खिपं तिना गिरे, बोला। झीत चाहिँ नं यो क्याना तइ। मला, अकिं पापया घडा व धर्मया घडा जाय्‌का यंकेगु झीगु ल्हातय् खः। व भगवानपिं इन्द्र झीसं मानय् यानाच्वंपिं द्यः। इमि नं व द्यःपिं नं छु धकाः धाःसा निर्वाण वनेमाःगु दु। न्ह्याबलें अथे याना च्वनाच्वने दइगु खः ला? मला, द्यःपिं नं न्ह्याबलें च्वनाच्वने मदु नि। इमि नं घडा जाइ वइ, मला, द्यःपिं नं घडा जाये पाल ला, द्यःपिं नं पछ्रे जुया वइ। अकिं निर्वाण वनेमाःगु दु। अय् निर्वाण वनेगु खँ कनीम्ह सु ले धाःबलय् भगवान बुद्ध खः। व मृत्युया जालय् लानाच्वंगु, व जालं फुत्के यानाः निर्वाणया लँय् तयंकीम्ह भगवान बुद्ध खः। अले मृत्यु धइगु जुइ म्वाःल, हानं जन्जालय् लानाच्वने म्वाःल। खु गति दु झीगु। खु गति धाइगु प्रेत गति, नरक मला, अयो नरकय् लाःगु, अले चाहिँ नि राक्षसतय्गु गति, हला, यक्ष गति धाइ, अले चाहिँ नि देवता, देव गति धाइ, अयो खु गति दु, हला, तिर्यक, प्रेत, नरक, अयो खु गतिके झी न्ह्याबलें चाचा हिला च्वनाच्वनीगु खः। व चाचा हिला च्वनाच्वनाच्वंगु अयो अवस्था नं पार यानाः उकिं त्वःताः झीत चाहिँ नि निर्वाणया लँय् तयंकाः झी अयो जन्जालं फुके जुयाः निर्वाणय् हानं सी ब्वइ म्वाःक अय्‌थाय् लाके यंकीम्ह भगवान जूगुलिं व देवतापिं नं अयो खँ न्यनेमाः। अले इपिन्सं नं न्यं वयाच्वनीगु। स्वर्गय् भुवनय् च्वंपिं दक्व देवतापिं वयाः गु भगवान बुद्धं कंगु व खँ न्यनेत अन वयाः न्यं वयाच्वन धाः। आः थन भो देवलोकपनि, थथे जुलसा व जिं नं झिझी सकलें श्री गौतमनाथया दर्शन यायेत वने। छपनिसेनं समस्त पुजा ज्वलं सकतां सामग्री ताःलात व हुनि धकं देवराजनं आज्ञा दय्‌कूनेमा समस्त सामग्री तयार यानाव बिन्ति यात। भो महाराज देवेन्द्र, छलपोलया आमथे सामग्री सकतां तयार जुलसा प्रस्थान यासे बिज्याहुने धकं बिन्ति याकगु खँ न्यनाव देवराजानं महाहर्षमानं आनन्दं दनाव सकल देव नाच जक्ष गन्धर्व किन्नर महोरग सहित मुंकाव नाना वाद्य थातकाव अप्सरापनिसेनं प्याखं हुइकाव सत्यशिला धाया सरोवरया तीरसं थ्यंकाव श्री गौतमनाथया सभा मण्डलसं दुहां वनाव समस्त देवलोकपनिसेनं ज्वना वयागु पुजा सामग्री सकतां न्ह्यःने तयाव ग्वम्ह गौतमनाथयात पुजा यात। गथे धालसा न्हापा गंगाजलं स्नान यातकाव पञ्चामृतं पञ्चसुगन्ध श्रीखण्ड कपूर कस्तुरी कुमकुमनं लेपन यानाव नाना सुगन्ध स्वान धूप दीप नैवेद्य फलमूल छायाव चीवर निवास पिण्डपात्र द्वलपाव छत्र ध्वज प्रताप चामल सहितं तयाव किंकिन जाल प्यनाव नाना प्रकारनं स्तोत्र यानाव पुजा भाव सकतां धुंकाव चरण कमल बिन्द कयाव जप तप जोग ध्यान यानाव ईश्वरयाके मन तयाव भक्तिपूर्वकनं पुजा धुंकाः बिन्ति यात, भो सर्वज्ञनाथ, छलपोलया दर्शन याये कारणसं जिपनि सकलें नं वयाच्वना। छाय् धालसा छलपोलया मुखद्वारं अमृत स्वरूप वचन न्यनाव आशां जिपिं सकलें मुना वयाच्वना। आव जिपनिस्त करुणा तयाव जि श्री करुणामयया अष्टमी व्रतया महात्म्य न्यनेगु इच्छा याना वया। थ्वया विस्तार आज्ञा प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं बिन्तिया खँ न्यनाव त्रयोदश भुवनया देवलोकपनिसेनं थुगु समाचार सियाव नाना माथन पुजा भाव यानाव ल्हात हाजोल्पाव बिन्ति यानाव खनाव चतुर्महाराजपनिसेनं सिद्धगणपनि, साध्यगणपनि, सिद्धगण, ऋषिगणपनि, जोगेश्वर गणपनि, विद्याधर गणपनि, अप्सरा गणपनि, उपासकपनि सहित नाना भक्ति मनुष्य गणपनि, लोकपनि सकलसेनं थुगु समाचार सियाव नाना माथन पुजा सामग्री ज्वनाव अनेक भाव पुजा यानाव श्री भगवानया पाद प्रदक्षिणा यानाव चरणकबिन्द कयाव ल्हात हाजोल्पाव बिन्ति यानाव च्वन। भो परमेश्वर शाक्यराज, जिपनिस्त महा उत्तम जुयाच्वंगु उपोषध व्रत कथा न्यने धकं अति इच्छा यानाव जिपनि वयाच्वना। आव सत्त्व प्राणीपनिस्त उपकरणासं करुणा तयाव दया प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं ब्रह्मा आदि सकल देवलोकपनिसेनं बिन्ति यानाच्वन खनाव गोम गौतमनाथनं प्राणीपनिसके करुणा तयाव मधुर वचनं आज्ञा दय्कल, भो देवलोकपनि, छपनि सकलें मोक्ष वनेगु कामना यानागु जुलसा जिं सकसितं कने। छपनिसेनं एकचित्त यानाव न्यँ, गथे धालसा न्हापां चतुर्ब्रह्म धारण यानाव पर आत्मा करुणातिव दशं कुशल पाप त्वःतिव थनंलि शुचि नेम यानाव गंगा स्नान यानाव शुचि वस्त्र पुयाव पञ्चगव्यनं कयाव उपासक व्रत कयाव अमोघपाश मण्डलसं न्ह्यःने मण्डल अगस्तं च्वनाव थ्वया पिने 16ता इलं उइकाव मण्डलया दथुसं पूर्वकलश थापना याये विधि थें स्नान याकाव सुगन्ध लेपन यानाव स्वान जजंका धूप दीप नैवेद्य आदि फलमूल छायाव धुनकाव थमनं गुगु कामना यानागु खः उ आशिका फ्वनाव जप तप जोग ध्यान यानाव च्वने, फक्व फक्व च्वने। भो देवलोकपनि, अथवा कलिकालसं समय जुगु बेलसं धर्म देशना न्यने मफुसा उपासना मात्र च्वनाव थुगु कथा न्यनाव श्री क्षीर पालन याये। थ्वतिया पुण्यनं सकल पाप मोचन जुयाव वनीव धकं श्री भगवानं सकल देवलोकपनिस्त आज्ञा दय्काव तल। थनंलि उगु समयसं गोम उत्तरापन्थसं तपस्या यानाच्वंम्ह वशिष्ठ ऋषिनं थुगुलि समाचार सियाव हतासनं वयाव श्री भगवानया सभा मण्डलसं दुहां वनाव चरण कमण्ड कयाव चरण कमलसं भ्वपुयाव बिन्ति याये धुनकाव छखे तापाक च्वनाव धर्मया कथा न्यनाव च्वन। थ्व बेलस गोम गौतमनाथनं जुलसां वशिष्ठ ऋषिया भक्तिभाव खनाव मुसु मुसु न्हिलाव थःगु थासय् सःतात आज्ञा दय्कल, भो वशिष्ठ, छ छाय् थनिया दिनसं जिथाय् वया? छं समस्त मस्तकया केश आदि ग्वाच लुसि ताःहाकःगु छाय् व कारणसं अम्थे काल वस्त्रं तियाव छाया जुयाच्वना? अम्थे उदर मुख यानाव जुयागु विच्छन्द मखु ला? छं ला हि शरीर धालसा अतिनं गहिरो जुयावन। अम्थे विच्छन्द रूप यानाव जुया कारणं गथे खः धकं आज्ञा दय्कल। थ्व बेलस गोम वशिष्ठनं जुलसां श्री भगवानया आज्ञा न्यनाव थ्वम्ह वशिष्ठ ऋषिनं जुलसां बिन्ति यात, भो सर्वज्ञ, जिं याना वयागु जुया कारणसं सकतां छलपोलसेनं मस्यूगु छु दु? सकल प्राणीया आत्मा जुरु पुरुष जुयाव बिज्याकम्ह छलपोलयाके जिं छु बिन्ति याये? अथेनं जिगु उपरसं करुणा तयाव वेदना गथे धालसा मेवता मखु। भो भगवान, जि जुलसां मासोपवास व्रत याना जुयागु 100 दत। आवतले जिं धर्मव्रत लाये मफुनि। थ्वतेया कारणसं जिं थ्व मस्तकया केश आदि समस्त अंगुल लुसि ग्वाच आदि ताःहाकःगु याना वस्त्रनं उदर मुख याना तयागु। भो भगवान, थ्वतेया कारणसं थनिनं दुःख भोग यानाच्वनेगु। आव मासोपवास व्रत धाले जिं अर्थ धर्म अर्थ फल लाये धकं। भो स्वामी, आव जिं गथे याये? मासोपवास व्रत यानागु जुयागु निष्फल जुल। आव जि अज्ञानी उपरसं करुणा तयाव उद्धार यासे बिज्यायेमाल धकं नाना प्रकारनं मिखासं ख्वबि तयाव च्वन। थ्व बेलस गोम गौतमनाथनं जुलसां वशिष्ठ ऋषिया ख्वाल स्वयाव मुसु मुसु न्हिलाव कोमल वचन आज्ञा दय्कल। भगवान बुद्धं गु धर्मया खँ कनाच्वंगु, अय् अवस्थाय् इन्द्रादि देवलोकपिं गुलि नं दु, देव देवतापिं, मनूत अन च्वंच्वंपिं उपासक उपासिकापिं, यक्व सःस्यूपिं, अले न्ह्यःने वयाच्वंच्वंपिं गन्धर्व, किन्नर, महोरग, यक्ष, हला, अज्याःपिं गुलि नं दु, पिं फुक्क वयाः न्यं वयाच्वंच्वंगु। भगवानं खँ कनीबलय् गय् सिंहनाद धकाः कना वइच्वंगु। सिंहनाद धाःगु स्यू मला। सिंहनाद धाःगु ठ्याक्क चाःहिला वनाच्वंगु हला। वइत झीसं पुइ, हला, बाजा बजय्‌बलय् पहाड पहाडय् च्वंपिनि बिहा याइबलय् पुइ मला। छत्तु पुइबलय् छु जुइ धाःसा थुकी च्वंगु पहाडं उकी च्वंगु पहाडय् च्वंगु मला, पर्वतय् च्वंम्हस्यां ताये दइगु का। क्वाँ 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 यात कि ला मला। अपाय्‌सं तसः धाःगु भगवानया सः। सिंहनाद याना बिज्याःगु धाःगु। अले अथे तसकं, तर छु जुइगु, मधुर वचन धाः, मधुर न्यने यइपुसे च्वं, तसः याःसां न्यने यइपुसे च्वं धाः। क्वाइँ आवाज वइबलय् झीत न्यने मयः नि, मखु ला? न्हाय्‌पं हे न्वइगु का। क्वाइँ सः वइच्वनी, का का छु सः वः धाइ थें, मखु ला? अले मधुर नकसां तसः जुया वःसां नं न्हाय्‌पंयात याउँसे च्वनीगु का, हला? तसः जुइक न्यनाच्वंसां नि, हला? अय्‌गु नं स्वर दु नि। अकिं अथे भगवान बुद्धं कना बिज्याःगु, सिंहनाद यानाः कना बिज्याःगु, मधुर वचन यानाः न्यने यइपुगु, तर तसःगु। धस्वाना हला, ध्येक धस्वाना, सकसितं ख्वाः स्वयाः, अले वसपोलं अथे कना बिज्याःगु। धर्मया व्याख्यान याना बिज्याःगु। छु धाःबलय् दश अकुशलया बारे खँ कनाच्वंगु। हला, दश अकुशल धाःगु झीसं न्हिं न्हिं यानाच्वनाच्वंगु। थ्व झीसं यानाच्वनाच्वंगु थ्व अकुशल थ्व खः, थ्व अकुशलयात छुटे याना क्यँ धाःगु। व हे खः मेन दुःख धाःगु। दुःखयात म्हसीका ब्यु। दुःख धकाः स्यूसां नं मनूतय्‌सं त्वनीगु नि मला, चुरोट नि। थथे जो, त्वँ धकाः धाःसां नं, अज्ञा स्यंकी धाःसां नं, चुरोट त्वनी मला। स्वाद। त्वनी मनूतय्‌सं मला। उयां नं अझ मगाना गजि त्वनी मला। उयां नं मगात मनूतय्‌त। अझ गजि त्वनी। अय्‌सां त्वने धायेवं ला झीगु शरीरय्, दिमागय्, नसाय् नसाय् स्यानावनी मला। झीसं थ्व सासः ल्हानाच्वंगु, थ्व सफा झीगु सासः ल्हानाच्वंगु व फय्, हला, व अक्सिजन, थ्व निर्मल अक्सिजन झीसं सासः ल्हाना, सासः ल्हाना दुने चाहिँ नि झीगु फोक्सय् दुने दुहां वनीबलय् झीत उकिं अय् यानाच्वंसां नं सासःलय् ल्हायेबलय् व फय्‌लय् दुर्गन्धित जुयाः बांमलाः। उकिं वइच्वं, उकिं झीत असर याइ धकाः झीत टेलिभिजनय्, रेडियोय् झीत क्यनाच्वंगु दु नि। थुके मिक्स जुयाः वल। हला, धू मिक्स जुयाः वइच्वंगु दु धाइ। अकिं यानाः झीत मुसु धाइ। वइसियां नं अप्वः मिक्स जुयाः वइच्वंगु छु धाःबलय् चुरोट त्वना, मला, गजि त्वना, स्म्याक त्वना वइच्वंगु। व मिक्स जुयाः व तप्यंक दुहां वनीबलय् व छु जुइ ले सा? स्यनीगु खः नि। अय्‌सां हे मनूतय्‌सं व धाःसां हे यानाच्वनी धाः। हला। अय् धाःसां सीक सीकं हे मनुष्यतय्‌सं वइत झीसं युज यानाच्वनीगु धाः। अकिं व भगवान बुद्धं कनाच्वंगु छु मधुर वचन, थ्व अकुशल खः, छं त्वःतल धकाः धाःसा छन्त थथे जुइगु खः धकाः धयाः व छर्लंग क्यना बिज्याःगु। न्हाय्‌कनय् स्वयेबलय् झी गय् खनी मला, थथे स्वयेबलय् मिखा, न्हाय्‌पं, न्हाय्, आहा, गप, ल्हाः, तुति सफा दु। मला, थन छ भतिचा कयाच्वंगु दु ला, थन छु जुयाच्वंगु दु ला, मला, अन हाकुचा थानाच्वंगु दु ला धकाः झीसं न्हाय्‌कनय् स्वयेबलय् गुलि खने दइच्वं नि, मला, अथे छर्लंग सफा जुइक, सफा व न्हाय्‌कनय् स्वयेबलय् गथे खः, अथे खने दय्‌क, अथे सी दय्‌क वसपोलं कना बिज्यानाच्वंगु जीवनया बारे। थःगु जीवन, थ्व जीवनया बारे कनाच्वंगु। झी आः थ्व नेपाः गाःयापिं मनूत झी गय् धकाः धाःसा न्हापांनिसें याना वइच्वंगु नियम झीसं याइगु। न्हापांनिसें याना वइच्वंगु नियम। नेपाः गाःयापिं मनूत येँ, यल, ख्वप, पांगा, भ्वत, किपू, हला। गुलि नं दु नेपाः गाःयागु देशय्। झीगु नखः, झीगु चखः धकाः झीसं गुलि नं मानय् याना वइच्वनी। व फुक्कसियां मानय् याइ, छगू हे का। झीसं वइत मानय् यानाच्वनी, चाहे न्ह्याथें न्ह्यागु धर्म मानय् यानाच्वंगु जुइमा, व नखः चखः झीगु गु खः, उयो झीगु संस्कृति थ्व खः धकाः धयाः व मानय् यानाच्वनी। थनं हे बुया वःगु का। थनं हे बुया वःगु नि व। व भगवान बुद्धं कनाच्वंगु व व्यवहारय् चले जुयाच्वंगु व हे खँयात अय् कनाच्वंगु। अले फुक्कसियां मानय् याः का। मला, फुक्कसियां मानय् याइ नि। छ व धर्मय् च्वंम्ह, व धर्मय् च्वंम्ह धाइ ला झी थन नेपाः गाःयापिं सुनानं। थःगु संस्कृति धाइ का झीसं। मला, जिगु संस्कृति जिं मानय् याये। फुक्कसियां छकलं हे मानय्। कान करुणामय सालीबलय् फुक्कसियां छकलं हे मानय्। ह्वारारारा वनी। मानय् याइ, थःथःगु किसिमं मानय् याइ। मला, स्वयम्भुइ थौं गुंला जुल धाइ, सकसियां मानय् याइ, ह्वारारारा वइ, मानय् याइ, स्तोत्र ब्वनी। झीगु थनं हे बुया वइच्वंगु संस्कृति खः नि। झीगु नेपाः गाःया संस्कृति झीसं मानय् यायेमाः, झीगु संस्कृति झीसं मानय् यायेमाः। पिनं दुहां वःगु संस्कृति त झीसं मानय् यायेगु मखु। हला, पिनं दुहां वइच्वंगु संस्कृति झीत नेपाः गाःयापिन्त मल्वः, छाय्धाःसा ल्वापु जुइ, धर्मय् नं ल्वापु जुइ, व थय्म्ह व अय्म्ह धकाः ल्वापु जुइ। जिमिगु थःगु अलग संस्कृति दु, वइत जिमिसं मानय् यायेगु धयाः व संस्कृतित झीसं थःपिगु अंगालय् यानाः झीसं मानय् यानाच्वनागु। थौं झीगु थ्व धर्म नं झी व्रत दनीगु, अष्टमी व्रत दनीगु धइगु थथे खः। छाय् झीगु थनं हे उत्पत्ति यानावइच्वंगु व धर्म खः, वइत झीसं अंगालय् यानाच्वनागु खः। अले व हे धर्मय् झीसं छु नियम दइतःगु खः, व नियमयात झीसं पालन यानाः न्ह्याकाच्वनागु खः। भगवान बुद्धया व लाइनय् वनाच्वंगुलिं जिं कनाहयाच्वना। झीसं थ्व 10 अकुशल त्वःत धकाः धाल धाःसा थथे जुइ धकाः अय् खँ कनाच्वनाच्वंगु। इन्द्रादि देवलोकपिं सारा गुलि दइच्वंपिं फुक्कसियां न्यनाच्वंम्ह उत्तरापन्थ धकाः धाःगु मेगु, मला, उत्तरा भन्दा उत्तरपट्टि थासय् नं वःम्ह छम्ह वशिष्ठ ऋषि धकाः धाःम्ह वशिष्ठ ऋषि वयाः भगवान बुद्धं व कनाच्वनाच्वंगु व खँ न्यनाः, यम्मास थ्व ला व्यवहारय् चले यायेमाःगु खः नि, थ्व हे ला खः नि धर्म धइगु। जिं चले यानाच्वंगु धर्म ला मखु जुयाच्वन का थ्व चाहिँ नि, मासोपवास धाःगु व व्रत जिं चले यानागु व व्रत मखु खः नि सा, मेन व्रत ला थ्व खः नि सा। जिं चले यायेमाःगु ला थ्व खः नि सा, अले जकं जितः व फाइदा जुइ का, छाय्धाःसा जिं अले जकं जिं व प्राप्त याये फइ का। मला, खड्ग सिद्धि प्राप्त यायेगु धकाः किसिमं वं गु खः व उके व यानाच्वंगु व ज्या मिले मजूगु ज्या लात खः नि सा धकाः धयाः वं भगवान बुद्धयात पालि भपुयाः व छखे तापाक च्वनाः भगवानयात भक्ति भाव यानाः मिखा तिसिनाच्वंगु। अकिं झीसं छु यायेमाःगु, झी पुजापाजा यायेबलय् नं छकः मिखा तिसि यायेमाःगु कारण। पहिला भगवानपिं दइ नि मला, नुगलय् दुने चाहिँ नि छु दु झीके, झीके न्हाय्कं दु। नुगलय् दुने झीके न्हाय्कं दु का, छापय् याःगु न्हाय्कं, थ्याप, थ्याप, छापय् याःगु। मला। व न्हाय्कं, व न्हाय्कनय् दुने ठ्याक्क तिपय् याइ, अले छापय् जुइ का, सिल ला। गनं तिपय् याइगु, मिखां तिपय् याइगु, मला। मिखां स्वात्त स्वये सातं दुने ठ्याप्प छापय् यानाः दिमागय् प्याट्ट, मला, कम्प्युटरय्, झीगु कम्प्युटरय् दुने ठ्याप्प तये धुन। अले वया झीत माल धकाः धाःसा हानं वया चिज तुरन्त लुमंके फु नि झीसं, मला। अकिं व भगवानपिन्त ख्वाः स्वयाः मूर्ति गु दय्कातःगु भगवानया मूर्ति, व मूर्तित झीसं छकः मत क्यनाः वसपोलपिं बिज्याहुँ थ्व धकाः धयाः अले म्वाःम्ह यायेमाल नि। द्यः ला व मूर्ति त खः नि, व मूर्तित ला धात्थेंम्ह द्यः यानाः म्वाके माल नि झीसं। वइत म्वाकेत गन धाःसा म्वाःम्हय्सिगुलिइ दुने तये माल का, अले तिनि म्वाइ का। मला, अकिं व म्वाःम्हय्सिगुलिइ दुने, झीगु दुने तये माल। गुरुपिन्सं पुजा याइबलय् गय् याइगु? मरु थासय्, मरु नि, मला, द्यः हे मरु, छुं हे मरु थासय्, आकाशय् च्वंपिं द्यःपिं दुर्गा धयाः द्यःपिं भाव यानाः द्यःयात सालीगु। का क्वहां वा धकाः द्यःयात मन्त्र, मला। गुरुपिन्सं जप याइ खः नि, मला। पसुका ज्वनाः ध्यान यानाः जप यानाः का ठ्याक्क ठ्याक्क यानाः, मला, पतिं छः छः दतले साली, हला, जप यानाः साली, द्यःयात सालाइ, हला। हयाः गन तइगु? कलशय् दुने, छुं हे मथाय् कलशय् दुने, द्यःयात दुने तइ। अले द्यः भाःपा धकाः द्यःयात नं चाहिँ छु याइगु? शंखं लः तइगु, लः तयाः म्वाके, लः मथाय् म्वाइ ला, सुं म्वाइ ला? प्राणी म्वाइ कि मम्वाइ? लः दुथाय् जक म्वाइ, लः दुथाय् जक उत्पत्ति जुया वइ, लः दुथाय् जक प्राणी म्वाना वइ, न्यालब्यांचा म्वाना वइ, मला। अन फय् नं माः, लः नं माः, अले क्वाउ नं माः। क्वात कि तिनि, अले जीव उत्पन्न जुइ। अथे द्यःपिं उत्पत्ति याइ। अले हानं व द्यःयात लिकाइ, हला। व द्यःयात लिकन लाकनाः गन तये माल, मूर्ति तये माल ला, हला। मूर्ति दुने द्यः तये। अले व द्यःयात हानं म्वाकी, व मूर्ति दुने च्वंम्ह द्यःयात म्वाकी। अले म्वाये धुंकूम्ह द्यः, म्वाःम्ह जुइ द्यः, मला। अले व म्वाःम्ह द्यःयात थःगु नुगलय् दुकाइ। झी म्वानाच्वंगु दु नि। अले थन दुने नुगलय् दुने दनाः अले ट्याक्क मिखा तिसिनाः बन्द। पहिला दुकाइ, दुहां नुगलय् दुने ट्याप्प तयाः अले पुजा। अले पुजा सुरु जुइ का हला, अले मिखा तिसि याइ का। अले तिनि का मिखा तिसि याइ। मत च्यार्र क्यनाः च्वात्त दुकानाः चाःगु। अले क्यनाः मत क्यनाः अले मत चाःगु। अले तिनि ला धात्थें अन द्यः ला, अले तिनि म्वाःम्ह जुल। अले व म्वाःम्ह द्यःयापाखें तिनि झीत फाइदा वइ। छु माल ले? फ्वने माल नि, म्वाःम्ह द्यःयात मला। रोग जुयाच्वंगु दु ला, तुति स्यानाच्वंगु दु ला, छ्यं स्यानाच्वंगु दु ला, मचाखाचा मदु ला, धन सम्पत्ति मदु ला, छु ला, आः झी मनय् ला अय् अय् मनूतय् मन नं खः, मनूतय्सं ला छु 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 फ्वने यः नि मला। तर धात्थें बांबांलाःगु, सत्यगु, बी फइगु, ज्या जुइ फइगु, अय् फ्वनेमाल नि। अकिं अय् यानाः अले उकिं झीसं फाइदा काइगु। कम्प्युटरयात दुने कम्प्युटर दय्कूम्हस्यां फाइदा काल नि। द्यः दय्कूम्हस्यां पहिला फाइदा काइ नि। अले ला मेपिन्सं कम्प्युटर न्याःपिन्सं फाइदा काइ नि। धात्थें द्यःयात पुजा याइपिन्सं लिपा मेमेपिन्सं पुजा फाइदा काइ नि। अले सुनां सुनां यात वं वं फाइदा काइ। सुनां सुनां भावभक्ति यात वं वं फाइदा काइ। मला, झीसं हे फाइदा काइच्वनागु मला। आः झी नं म्वानाच्वंगु दु, उकिया दुने द्यः तयाच्वंगु दु, अले झीसं अथे यानाः गुरुजुपिन्सं याइगु धात्थें म्वाकाः याये माः। व अथें मरुथाय् द्यः दय्काः द्यः धात्थें द्यःयात अले चिबाद्यः दय्की। चिबाद्यः मदय्कल थौं। चिबाद्यः ला थाय् माःनि, हला। चिबाद्यः दय्कल, चिबाद्यः मरु धासें चिबाद्यः दय्कल। चिबालय् दुने जाकि तयाः द्यः भागवतं यानाः, अन तयाः, पुजा यानाः, भावना यानाः द्यः दुकायाः तयल। अकिं झीसं मरुथाय् दय्कीगु। झीसं छु छु कामना याइगु खः, व झी मनूतय् नुगः द्यः साप बल्लाः। अले कल्पना यानाः यानाः दय्के दय्कू। व वशिष्ठ ऋषियात थय् मनय् वनाच्वन, धात्थें थ्व धर्म ला थ्व खः धयादियो, अय् व इत मनय् वनाच्वंच्वं। अले व भगवान बुद्धयाथाय् व थय् भावना यानाः थय् वं धर्मयो व चेष्टा तयाः मला यानाच्वंगु खनाः भगवान बुद्धं, वा थन वा, थन वा। छं ला यक्व हे गु खः जितः भक्ति यात, भाव यानाच्वन। छं छाय् अथे भक्ति भाव यानाच्वन? छु कारणं, छु जुल छन्त? का धा छं फ्वं जितः। अले वं धयाहल, जिं यक्व वर्ष दये धुंकल, जिं थ्व मासोपवास व्रत यानाच्वनागु, तर छुं हे जितः पाये मजिल धाल। जिं फ्वनाच्वनागु थें जक पाये जिल। लुसि ताय्‌कः जुइमा धकाः धाःथें लुसि ताय्‌कः जुइमा, सँ ताय्‌कः जुइमा, काल वस्त्रं पुनाच्वनागु। अकिं जितः अय् अय् जक पाये जिल। धात्थेंगु थ्व सत्य धर्म ला जितः पाये मजिल। थ्व सत्यगु धर्म, थ्व झीसं यानाच्वनागु सत्यगु धर्म, धात्थेंगु धर्म, मला भगवान बुद्धया बुद्ध धर्म। व सत्यगु धर्म ला जिं पाये मजिल। आः तिनि बल्ल जिं थुयावल, आः तिनि जिं पाये ज्यावः थें ज्यावल। अकिं वसपोलयात न्यनाच्वनागु द कना बिज्याहुँ। थुकिया बारे जितः कना बिज्याहुँ। जि महा दुःख जुयाच्वन, जि ध्वपनय् दुने च्वं थें दुने च्वन। अकिं जितः कना बिज्याहुँ धकाः धयाः मिखा तिसिनाः ख्वयाः वं भगवान बुद्धयात वं प्रार्थना यानाच्वन। भो निरञ्जन निराकार, आः व जिं छु बिन्ति याये, छलपोलया तत्त्व जिं लाये मफयाच्वन। थुलि जिं महा दुःख भोग याये माल। आः व जिं अनाथया उपरसं करुणा तयाव रक्षा याये माल। भो नाथ, छुया जिं जुलसां थ्व संसारसं उन्मत्त धाये नाम खड्ग सिद्धि लाये कारणसं लोभ तया धर्म काम मोक्ष लाये धकं जुयागु थ्व मासो व्रत याना जुया 100 दत। आः व तिलं थ्वयागु फल जा जितः मलानि। भो सर्वज्ञनाथ, आः व जिं जि मूर्खया उपरसं करुणा तयाव जि छम्ह उद्धार यासे प्रसन्न जुसे बियाये माल। थ्व संसारसं छलपोल बिना नं मेव जिं जा सुं नं मखना। भो नाथ, समस्त देव दैत्यया गुरु जुया बिज्याकम्ह छलपोल आः व जिं शिक्षा यानाव रक्षा यासे बिज्याये माल धकं भो जगतया नाथ, छु याये गुप्त थुगु पदसं यानागु धर्म जा निष्फल जुल। आः व नं जिं थुगुलि धर्मसं च्वने मखुत। मेवता धर्म उपदेश नं बियाव उद्धार यासे प्रसन्न जुया बिज्याये माल धकं नाना मातनं बिन्ति याःगु वचन न्यनाव गोम गौतमनाथनं जुलसां अति करुणा तयाः मुसु मुसु न्हिलाः वशिष्ठ ऋषिया ख्वाल स्वयाः बिन्ति यात। थ्व बेलस वशिष्ठया मनसं अति नं धन्दा जुयाव पुनर्वार हाकनं बिन्ति यात। भो गुरु, हे नाथ, आः व जिं गथे याये माल धकं नाना मातनं स्तुति यानाव मनसं अति अपमान चायाव नागनं श्वास तये थें नं श्वास तयाव छलपोल झिंन्याम्हयात समस्त देव दैत्यया गुरु जुया बिज्याकम्ह हनं जन्म जन्मपतिनं परयाके करुणा तयाव थःगु शरीर ला हि दान यानाव सत्त्व प्राणी उद्धार यानाव बिज्याकम्ह हनं आदि अन्त मदयाव अनन्त मूर्ति जुया बिज्याकम्ह छलपोल अन्तर्ज्ञानी जुया बिज्याकम्ह छलपोल। भो नाथ, छलपोलया महिमा जिं गथे बिन्ति याये? द्वलछि म्हुतु थिलाच्वनाम्ह ब्रह्माया सामर्थ्य मदु, अन शेषनागया सामर्थ्य मदु, जि बलया छु सामर्थ्य धकं नाना मात्रं बिन्ति यानाच्वन खनाव श्री भगवानं जुलसां आज्ञा दय्‌कल। भो वसिष्ठ, एकचित्त यानाव न्यँ, जिं कने। थ्व विषयवास संसारया महिमा जिं गथे कने धालसा थ्व संसारसं प्राणीजनपनिसेनं जन्म जुयाः सिये मानि। धर्म धयागु कथन यायेमाःसां समस्त लोकपनिसेनं महादुःख सियाव दुर्गतिसं भ्रमण जुयाव भो वसिष्ठ, थ्व संसार लोकदिपनिसेनं भलसा यानाव जुयाच्वन। गथे धालसा अतिनं तजायाच्वनागु महाभयानक पर्वतया च्वसं बुया वयाच्वनागु सिमासं मूलसं जायावच्वनागु सिसाफल खानाः नयेया इच्छा यानाच्वंपिं, हनं भूमिसं थाहां वयाच्वनागु भूमिया राग ज्वनावच्वन, भलसा यानाच्वंपिं थथे नगु सामर्थ्य यानाव जूपनिसेनं दुःख भोग मयासेनं सुनानं दुःख भोग याइ व भो वसिष्ठ। गथे धालसा हनं तुं मन्त अखतं अमृत फल लाये धकं छपनिसेनं याना जुयान थ्वतेया कारणसं धर्म याःगु फलसानं कर्म याःगु जुलसानं धर्म याःगु जुलसानं कर्म याःगु जुलसानं कार्य याःगु जुलसानं धन साधन याःगु जुलसानं कथनं कथनं बुलुं बुलुं नं जत्न जुक्ति याना उपाय कौशल्य याना बिचाल याना व अक्तन मासु बास याना च्वनानि जि ला पुण्य लाये धयानं जी मखु। दान धर्म याये धत्न बिना कारणसं थव शरीरयात जक दुःख बिया च्वनानं हाहाकार जक यानानं जुयानं छु याये? भो वसिष्ठ, जिं जुलसां मासु बास व्रत याये मखु र जुल जुलसा व्रत यायेगु मखु धयागु जुलसा समाप्त यानाव छ्व त्वःताव छ्व एकचित्त यानाव धर्म लाये धकं जिं उत्साह खरं सिद्ध लाये धकं एकान्त मोक्ष याना बी धकं थ्वतेया कारणसं 12 दँ नं फल लाये मखुत। आव छन जा याये मखु धयागु जुलसा छन प्रकारं थ्वया फल जा कने आव नं दच्छि धयावनसानं छन फल लाइ मखु। भो वसिष्ठ, थव शरीरयात जक कष्ट बियाच्वने छन जुइ व सामर्थ्य दनि ला मदु ला? श्री भगवानं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः वसिष्ठ ऋषिनं मनसं व्याकुल चित्तं यानाव श्री भगवानया चरणकमल भोगपुयाः पुनर्वार बिन्ति यात, भो नाथ, देवलोकया अधिपति छलपोलपनिसेनं जितः उपदेश बियाव उद्धार यासे बिज्याये माल। जि गथिनं धालसा मूर्ख जुयाव थवत थमनं जसपासनं क्यंकाव च्वनाम्ह थथिंया अज्ञानी उपरसं करुणा तयाव बिज्याकम्ह हनं छलपोल गथिनम्ह धालसा मिखानं मखनाव च्वंम्हयात दिव्य चक्षु लातकाव बिज्याकम्ह हनं लोकजनपनिसेनं नाना प्रकारं वरदान बियाव मोक्ष मार्ग लँ क्यनाव बिज्याकम्ह थथिंम्ह परमेश्वरया चरणकमलसं कोटि कोटि नमस्कार। हे नाथ, आव जिं अनाथयात यानाव तये मते, जि उपरसं करुणा तयाव ननानं मोक्ष गत लँ क्यना बिज्याहुँ, चन्द्रमाया लँसं तयाव उद्धार या बिज्याहुँ बिन्ति याकू खनाव श्री शाक्यराजनं जुलसां अतिनं करुणा तयाः आज्ञा दय्‌कल, भो वसिष्ठ, आव छन ननानं मोक्ष वने वाञ्छा लायेगु जुलसा जिं उपदेश बिये। एकचित्त यानाव न्यँ, थ्व संसारसं श्री अमोघपाश लोकेश्वरया अष्टमी व्रत बिना मेव मोक्ष लायेगु मेवता मदु। थ्वतेया कारणसं मोक्ष लायेगु जुलसा थ्व परमेश्वरयात भजना याव कार्तिक शुक्ल अष्टमी खुन्हुनिसेनं व्रत याना चले यानाव थ्व थ्वया अनुभावं महादुःख कष्ट लाना च्वनसानं जुलसानं पुण्य शरीर जुया वइ। ननानं अर्थ धर्म काम मोक्ष लाना दइ व थ्वतेया कारणसं थुगु व्रत चले याव थुगुलि धर्मनं सुख आनन्दनं च्वने दइ धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः वसिष्ठ ऋषिया मनसं अति आनन्द जुयाव चित्त शुद्ध जुयाव बिन्ति यात, भो नाथ, धन्य धन्य, जि मनसं आनन्द जुल। थथिंगु व्रतसं जिं मसियानि छु याये, दैवनं जितः छलकपट यानाव बिना कारणसं मासोपवास धर्मसं यानाव जुया धिक्कार धिक्कार जि जन्म भो ठाकुर, आव जिं थथिंगु धर्मसं कथा न्यने धुन। भो करुणामय, छु याये, छलपोलया उपदेश मलानाव जि दुःख भोग याये माल। थनिया आसनय् ऋषि धाय्‌काया नाम कय्‌का च्वनानं छु याये? भो नाथ, आव जिगु भाग्यया फलं छलपोलया दयानं थथिंगु धर्म कथा न्यनाव जि चित्त सन्तोष याये धुन। धर्म धायेगु निश्चयनं थुगु खः। थुगुलि धर्म व्रत जिं चले यायेगु जुल। आवंलि थुगुलि व्रत यानाव विधि विधानं जिपनिस्त मसियानि समस्त विधि विधानं सकतानं कनाव विस्तारं आज्ञा दय्‌काव बिसे बिज्यायेमाल धकं हनं परापूर्व कालसं ग्वम्ह परमेश्वरपनिसेनं याना बिज्यात धकं धाःगु व्रतया खँ न्यनाः भो गुरु सर्वज्ञनाथ, थ्वया बिन्ति कथा कना बिज्यायेमाल। श्री शाक्यमुनि भगवान दय्‌का बिज्यात। भगवान बुद्धयात व वसिष्ठ धकाः नां जुयाच्वंम्ह ऋषिनं न्यनाच्वंच्वं, खँ कनाच्वंच्वं, थ्व धर्म धयागु थ्व हे खः नि सा। मला जि बुद्धया मार्गय् मलानाच्वनाच्वन धाःगु। भगवान बुद्धया मार्ग उके मलानाच्वनाच्वंगु धाःगु। व लँय् मलानाच्वंगु, भगवान बुद्धया धर्मया लँय् मलानाच्वंगुलिं झी थ्व हे दुःख जुयाच्वंगु खनी सा। मुख्य व धर्म ला थ्व हे खः खनी सा। व धर्मया लँय् मलानाच्वंगुलिं खनी सा झी दुःख सियाच्वंगु धकाः धाः। झीसं टिभी, फेसबुकय् हे स्वयाच्वनाच्वंगु दु नि मला। भगवान बुद्ध नाप संवाद यानाच्वनाच्वनीगु, हरेकं खनाच्वनीगु। ए, धर्म धइगु ला थ्व खनी खः खनी सा धकाः उ बखतय् च्वनाच्वंपिं अय्‌पिं ऋषि मुनिपिं, आः झीसं आः थौंकन्हय्‌पिं गुलि नं मनूत दयाच्वनाच्वंपिं खः। व उ बखतय्‌पिं मनूत खः। अज्याःपिं मनूत उ बखतय् नं यक्व दु नि। आः धर्म यानाः धर्म कमय् याये, अले जि चाहिँ नि मोक्ष मार्गय् जि वने धकाः जुयाच्वनाच्वंपिं आः झीसं थौंकन्हय् नं यक्व खना, मदु ला? मोक्ष मार्गय् वने धकाः च्वनाच्वंपिं थःगु थःगु भेषभूषा व कुग धर्मया नियम अनुसारं वनाच्वंपिं आः नं यक्व खना। उ बखतय् नं अथे यक्व दु धाः। धर्म कर्म याइपिं, मोक्ष मार्गय् वनेगु, तरे जुइगु, हला, जन्म मरणं छुटे जुइगु, गय् खः ले सा धकाः जुइपिं उबलय् नं यक्व दु धाः। अय् यक्व दु, अय् अवस्थाय् उबलय् इमिगु का व हे लँय् जुयाः ध्यान यानाः जुयाच्वनाच्वंपिं जुयाः इमिसं व भगवान बुद्धयागु व खँ ज्ञान न्यने वये, ए, थ्व ला धात्थें धर्म ला थ्व हे खनी सा, भगवानया मार्ग ला थ्व खनी सा, मोक्ष वनेगु लँ ला थ्व खनी सा, निर्वाण प्राप्त यायेगु थ्व खनी सा, मला, जन्म जरा मृत्यु तरे जुइगु थ्व, हानं हानं जन्म काये म्वालीगु मेन मुख्यगु ला थ्व खनी सा धकाः इमिसं तुरुन्तय् छुटे यानाः तुरुन्तय् इपिं अन छु जुइ, भगवानया शिष्य जुइगु। अय्‌पिं झीसं यक्व खन मला, न्हापांनिसें गु न्यनाच्वंगु। आः नं अय्‌पिं यक्व दनि। तुरुन्तय् आः व गु खः निर्णय याइ। झीसं ला अथे निर्णय याये पुला मफुनि नि। आः छेँ बुँ जन्जालय् लानाच्वंपिं, गय् जन्जालय् लानाच्वं धाःबलय् भूमिया राग ज्वनाच्वनाच्वंपिं झीपिं। जन्जालय् लानाच्वनाच्वंपिं, हला, जन्जालय् लानाः तक्यना तक्यना, उखें उखें तक्यनाच्वनाच्वंगु, व मार्गय् मलानाच्वनाच्वंगु, व मार्गं छुटे जुयाः लाकाः यंके फःसा तिनि, बल्ल धर्मया ज्ञान खँ थुया वःसा तिनि, अले अय् दुने च्वंगु राग द्वेष मोह बिस्तारं छुटे जुयाः अले तिनि खना वइ धाः। व क्लेश ला ख्वारा ख्वारा बुया वइ। व क्लेशत मदय्केगु कम यायेगु याये माल नि। अंगलय्, अन अंगलय्, उखे अंगलय् अय्क स्वःसा धू ला अथें तइतल कि छु जुइ थाइ मखु ला? सफा याये म्वाः ला? अंगलय्, हला, तुखिं मपुना जिल ला, हानं द्वरय् यानाः रंग पाना जिल ला, सफा याये माल नि। टाइम टाइमय् सफा यानाच्वनेमाः। व द्वरय् द्वरय् जुया वइ। मला, द्वरय् जुया वइ। झीके नं राग द्वेष मोह धइगु, क्लेश धइगु, आफसे आफ बुया वइ जुल नि, क्लेशया घडा दु नि, व ला बुया वइगु घडा दु नि झीके। व ला ख्वार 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 बुया वइ जुल नि। उइत ला दबय् यानाः मदय्क छ्वयेत स्वयेगु, हानं बुया वइ ख्वार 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 ख्वार। मला, बुंगाःचाय् लः बुया वःथें खुरु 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 बुया थाहां वइ, हानं मदय्क तुं सफा यायेत स्व, हानं बुया वइ। अकिं व यानाः तुं च्वनेमाः। क्लेश ला बुया वइच्वनी नि। अथे क्लेश जब मदय् वनी, अले सफा जुइ धाः। झीसं अंगलय् धू थाता याना च्वल, अन च्वंगु गु खः धू मदय्का च्वल, बँ पुना च्वल, अले मदय्का छ्वये न्यावं, अले सफा जुल, अले लिपा हानं धू थाना। अय् क्लेश रागय् लानाच्वंगु झी। व गुलि गुलि मदय् वन, उलि उलि दइ का। म्वाःमदुगु गुलि बिचार यात, उलि हे म्वाःमदुगु बिचारत झन झन बढे जुया वइ धाः। अले बांबांलाःगु बिचारत झीसं याना हल कि बांबांलाःगु बिचारं व म्वाःमदुगु बिचारयात त्यला त्यला यंका, त्यला त्यला यंका मदय्का छ्वये फइ धाः। अय् झीसं याये फय्के माल। व वशिष्ठ ऋषियात थ्व तुरुन्त लगे जुल कि आः थ्वके जि वनेगु जुल, पक्का जुल धकाः धया। व वशिष्ठ ऋषि भगवान बुद्धया धर्मय् तुरुन्त भगवान बुद्धया धर्मय् वनाः वं चित्त थिर यानाः झीगु चित्त गय् धाःबलय् झीगु चित्त ला यक्व उखें थुखें जुयाच्वनीगु चित्त। हला, मिखां छकः अय्क स्वःसा हुंकन च्वंगु माः थें च्वनी, न्हासं छकः अय्क बास काःसा अन बास, आहा, गय् बांलाःगु बास धकाः झीसं बास कयाच्वनाच्वनी। मला, म्हुतुं नःसा साक्क नये माः थें जुयाच्वनीगु। हानं हानं द्वरे द्वरे जुयाः नये माः थें अथे हे जुयाच्वनाच्वनीगु। झीत व वइच्वनी नि क्लेशत, क्लेशत उखें उखें वइ धाः। अले चित्त थिर याये मफइ। मला, बांलाःगु लं पुन्यु, बांलाःगु दक्वं बांलाःगु मालाच्वंगु नि झीत। अले झीसं चित्त थिर याये मफइच्वनीगु का। एकचित्त याये माल नि। अय् धर्म यायेबलय् नि का। मला, झी धर्म यायेबलय् एकचित्त याये माल। चित्त उखें नं वइच्वनी, उखें नं वइच्वनी, उखें। व चित्तयात दक्व वांछ्वयाः एकचित्त यानाः छथाय् जक, चित्तयात छथाय् जक लाकाः चट्ट तप्यंक ध्यान याना। अले व झीत छु माःगु ले सा, वयात जक ध्यान तयाः झीसं न्यन धाःसा अले मला क्लास काइ नि, गुरुपिसं स्कुलय् क्लास काःसा नं ध्यान तयाः न्यँ धायेबलय् उखे थुखे वंगु चित्तयात ठ्याक्क ध्यान तयाः न्यंला गुरुं कंगु खँ मला ज्ञानी खँ सर दिमागय् ख्वात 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 धां। ध्यान मतसे उखें थुखें चित्तयात उखें थुखें स्वयाः, चाति मला। अने तने उइत खँ ल्हानाच्वनी, उइत खँ ल्हानाच्वनी, व गुरुं खँ कंगु ला दक्वं ल्वःमनाच्वनी। अले न्यनीबलय्, पाठ न्यनीबलय् लात नइ, मला पाठ न्यनीबलय् मन्यना मला। अकिं व झीसं ध्यान तये माःगु कारण हो, एकचित्त या धकाः धाइगु कारण हो का। छथाय् ति आः ला थुलि नि, मला मचा जुइबलय् ला गुलि उइत घ्वाना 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 चित्त एकचित्त याकेत हालाच्वनेमाः। तर्क जुइंगा, ल्याय्म्ह जुइंगा, फुइ धुंगा, बुराबुरी ज्या वये धुंगा ला एकचित्त ला याये फुनि। धर्मया लागि झीसं गु आः थौं धर्मया ज्या यानाच्वनागु व धर्मया घडा, झीसं धर्मया घडा पुण्य जाय्केत स्वयाच्वनागु अवस्था, वइत पुण्य जाय्केत यंकेत झीसं व लःघः फयाच्वनागु अवस्था, उबलय् ला झीसं थुंक तप तप वयाच्वंगु जाय्का च्वनेमाल नि। अय् याये माल। व वशिष्ठ ऋषिं नं व हे यानाः स्वयाः का आः जि ला, आः मेगु जिं दक्व त्वःते धुन। भगवान, आः मेगु जिं दक्व त्वःते धुन, आः याये मखुत जिं। आः जिं याये मखुत, आः जिं धर्म हे यायेगु जुल, थ्व हे धर्मय् जि लगे जुइगु जुल। म्वाःमदु विचारत गय् जितः वइ धाः, खड्ग सिद्धि लाना, व सिद्धि छु याये मयाः मला। गय् गय् विचार याइ नि मला, न्हापा ध्यान यानाच्वंपिनि क्यनी नि मला टिभी। ए, जोगीत ध्यान यानाच्वनी। न्हापा न्हापा जोगीतय् दाह्री छाय् तयाहःगु जुइ सिल। दाह्री खाये वये मरु। ए, जुन जुन ध्यान हे जंगलय् लानाच्वनी, गन दाह्री खाये ला मला। ध्यान यानाच्वनी, ध्यान यानाच्वनी, दाह्री खाये जुइ, खाये जुइ। अले ला दाह्री खाये ला दइ मखु। अले थुपाय् थुपाय् रे ध्यान याना समाधि च्वना, हला, इमिसं अय् प्राप्ति याइ, ज्ञान प्राप्ति याइ, सिद्धि प्राप्ति याइ धुंकी, हला। तर भगवान बुद्धया व पर आत्मायात माया यायेगु अय् ध्यान प्राप्त मजुइतिनि। अले चकुन्दां पाराक खिपा न्यासा द मिखां थेक स्वये ला स्व, द थेव ध्यान यानाः बुर्जना च्वंम्ह अय् मिस्त खिपा न्हंम्ह छया मखु ला धकाः आय्‌क स्वये तमं स्वये धाल ला चकुन्चा ला तुरुन्तय् च्याका जुइ। मला तुरुन्तय् खतम जुइ। वं प्राप्त याःगु सिद्धि, वं खड्ग सिद्धि प्राप्त याः धुंकल वइच्वं मला। अय् सिद्धि प्राप्त यानाः तुरुन्तय् खतम याइ। अब व प्राप्त यानाः छु जुल? तुरुन्तय् म्वाःमदु विचार लगे जुल। म्वाःमदु विचार यानाः प्राणी हिंसा नं तुरुन्तय् जुल। अय् विचारत वइच्वनीगु धाः। अय् विचारत वइच्वनीगु मदय्‌क स्वयेमाः। अले तिनि बल्ल निर्वाणय् लाये फइ। व विचार दतले ला व निर्वाणय् लाये फइ मखु। निर्वाण लाकेत ला यंके माल नि। बिस्तारं श्रोतापन्न धाइ नि मला, श्रोतापन्न जुइमाल नि। एकदम न्यनेगुलिइ ध्यान तये फुम्ह। व ध्यान न्यनाः नं ध्यान तयाः नं वं दुने तुं व खँय् दुने वाय्‌का वाय्‌का थ्व खँ थथे खः, थथे खः धकाः थथे जुयाः तिनि थ्व मला व्यवहारया खँ चले जुइ, व दक्व सीकाः अले श्रोतापन्न जुइ फइ। श्रोतापन्न नं थाहां वनेत ला झीत ला बाकी दनि का मला, श्रोतापन्न ला जुइमाल पहिला। व धर्मय् च्वने धुंकूम्ह, ज्ञानय् च्वने धुंकूम्ह मनू थन वनेसातं अन झीत न्ह्यागु हे मखु ला, अय् वःसां नं झीसं व त्याग याना वने फइ नि। त्याग याना छ्वत, म्वाःमदु विचार याना वने म्वाः धकाः धाइ नि मला। अले अथे यानाः वःम्हय्‌सित अन धर्म नं रक्षा जुइतिनि का। अखे ल्वापु जुया च्वंसा झी वनाच्वंगु थुखे ज्या लानाच्वनी का, लँय् वनाच्वंगु थुखे लानाच्वनी का, ल्वापु जुया च्वंगु थुखे, वनाच्वंगु थुखे जुइ का मला। उकिं छुतय् यानाः झीत यंकाच्वने धुंकी का। अय्‌नं अय् चाहिँ नि झीत पावय् जुयाच्वनी का। धर्म बचय्‌या कारण व खः, विचार याये फइगु खः। छेँय् दुत थथे जुल, अय् जुल, दशा वल, वल, व दशा दिशा धइगु गय् वल। दशा धइगु ला चाचाः हिलाच्वनी व। दशा सकसितं वइच्वनी, चाःहिलाच्वनी, थथे चाःहिला मला। 12 ग्रह दनि, 12 मला, नौ ग्रह देवता व इपिं सूर्य, चन्द्र मला, चाःहिलाच्वनी, 12 चाःहिलाच्वनी, झीके व ला झीसं व खइच्वनी, झीत असर ला परे जुयाच्वनी। अले व परे जुयाच्वंगु असर चाहिँ छु जुयाच्वनी धाःसा गुम्हय्‌सितं कम, गुम्हय्‌सितं अप्वः जुयाच्वनी। बांलाःगु नं परे जुइ, बांमलाःगु नं जुइ धाःगु। व दशां बांलाः कि, बांमलाःगु विचार याःम्ह दशां बांलाः कि, ए, जितः दशा मभिन धाःगु। मभिन धाःगु, बांमलाःगु। दशा भिन धाःगु, बांलात धाःगु। आः दशा भिंकेगु ला कि दशा मभिंकेगु ला? मला, झीसं बिचाः यायेमाल, दशा भिन, दशा बांलात धकाः बिचाः यायेमाल। आः वं बांमलाकेगु खः ला, व दशा ग्रहण मखु ला, छुकिया दशा, शनि दशा का, राहु दशा। वं बांमलाकेगु खः ला झीत, वं ला बांलाकेगु का झीत, हला। बिचाः यायेमाल झीसं। वं बांमलाकाः झी बांमलाइगु खः ला? बांमलाइगु ला झीसं यानाः खः नि, मला। झीसं यानाः बांमलाइ, झीसं यानाः अय् जुइ। अकिं वं झीत बांलाकेत स्वइगु का। व चाःहिला वइगु बांलाइ। अय् धाः व झ्यातुइ धाःगु, मला। अय्‌पिं झ्यातु ग्रह दशात झीत उयो असर व खः। व सूर्यया तेज झीत कइ, चन्द्रमाया तेज झीत कइ, शनिया तेज झीत कइ, राहुया तेज कइ, चाःहिला च्वंगु दु नि, मला। ग्रह चाःहिला च्वंगु। तेज ला वइच्वंगु दु नि, थन आः झीसं खनाच्वंगु छु, सूर्यया तेज खनाच्वंगु। व सूर्यया तेजं छु लानाच्वंगु दु? झीत लानाच्वंगु दु। उकिं झीत असर परे जुयाच्वंगु दु। बहनी चाःहिला च्वंगु झीसं खं चन्द्रमा। व तेज च्वंगु दु, चन्द्रमाया तेज वयाः झीत लानाच्वंगु दु। उकिं झीत असर परे जुयाच्वंगु दु। अथे हे शनि दशाया धाः धाः, मला, शनिया तेज गपाय् व, मला, चन्द्र नक्षत्र ग्रहत दु नि, उकिया तेज झीत लानाच्वनी का। व तेजं लानाः कयाः वनाच्वंगु तेजं झीत असर परे जुयाच्वंगु। व असर परे जुयाच्वंगु, झ्यातुय् च्वंच्वंगु व कम जुइमा धकाः झी यानाच्वंगु। भिंगु जुइमा धकाः बिचाः यानाच्वंगु। अले भिं जुइ का। मभिंगु बिचाः याःबलय् मभिं का खः। हला, अकिं भिंगु भिंगु बिचाः यायेमाल। भिंगु भिंगु बिचाः यात कि भिंगु भिंगु हे झीत पाया जुइ। संगत नं भिंगु भिंगु यानाके माल, भिंगु भिंगु हे पाया जुइ माल। अले अय्‌लाःगुलु संगत याःसा अय्‌लाःगुलु जुइ। गजिगुलु संगत याःसा गजिगुलु जुइ। मला, धर्म याइपिं नाप संगत याःसा धर्मया पासापिं जुइ। झीसं छु छु नाप संगत याना जुल, छु छु झीसं पाया यायेत स्वल, व हे व हे जुइ। झीत नं बांलाःगु झीसं सोच तये माल, बांलाःगु बिचाः तये माल। भगवान बुद्धया गु व खँ न्यना वनाच्वंगु मला, धर्मया 10 अकुशल त्वःताः 10 सकुशलय् लाना वनीगु गु व खँ कना न्यना वंसेंलि धर्मया बारे, थ्व धर्मया बारे, गु धर्मया ज्ञानया बारे न्यना वंसेंलि आः जिं न्यनेगु जुल, यायेगु जुल धकाः वं सत्य करार लानाः अले न्हापा न्हापा सु सु तरे ज्या वनाच्वंगु, सुनां सुनां अय् ज्या यानाच्वंगु, छु छु ज्या यानाच्वंगु, उया बारे छकः नं खँ कना बी ला धकाः। भगवान बुद्धं अय् बारे दक्व स्यू का। पञ्चाभिज्ञ यक्व यक्व जन्म जन्मया बारे नं स्यू, जन्म जन्म यक्व लिपा जन्मया नं बारे नं वं थथे जुइ धकाः धइगु भगवान बुद्धं स्यू का। अय् अय्‌पिं न्हापा नं दु। भगवान बुद्ध च्वय् जुइ न्ह्यः, भगवान बुद्ध वये जुइ न्ह्यः नं अय् न्हापा न्हापा नं यक्व दु। अय्‌जुयाः भगवान बुद्धयात थन हुँ फत तयातःगु दु मला। अय्‌क बिचाः याःसा बुद्ध शाक्यमुनि भगवान सिद्धार्थ गौतम जन्मे जुल। अले जन्मे जुइसात व मला ऋषिपिं वयाः अय्‌क स्वल का, थ्व ला लिपा ला थ्व बुद्ध जुइ का थ्व ला। थ्व ला चक्रवर्ती महाराज नं जुइ फु धाल गुम्हेस्यां। मला अथे न्हापा नं बिचाः याये फुपिं यक्व दु धाः। यक्व यक्व वर्ष न्ह्यःनिसें। अले वं छु बिचाः यात? ए, थ्व बुद्ध जुइगु टाइमय् जिं वया ज्ञान न्यने दइ ला सा धकाः ध्यान यानाः स्वयेबलय् ला थ्व जन्मय् ला न्यने दइ मखुत। व भगवान बुद्धं ज्ञान प्राप्त याइगु टाइमय् व ला पाकराक सी धुन। सित कि ला वं न्यने दइ मखुत, अले ख्वइ। अले ख्वःबलय् छु जुल? छाय् ख्वयो ऋषि, छपिं छाय् ख्वयो? व बुद्ध जुइगु अवस्थाय् जिं न्यने दइ मखुत, अकिं जितः न्वःम्ह चिज खन। अय् अमृत ज्ञान जिं न्यने मखन, अकिं जिं न्यने मखन। अय् अय्‌पिं न्हापा नं दु का। आः नं दु, आः नं भविष्य याइपिं दु नि मला। अय्‌पिं मनूत दयाच्वनी भविष्य याइपिं। तर अमिसं न्ह्यागु हे अथे भविष्य याःसां नं झीसं झी पहिला थः सुदृढ जुइमाल, थः सक्षम जुइमाल, थः हे ठीक जुइमाल, मेपिन्त ठीक याये मखु, थः ठीक जुइमाल। व धर्मयात व वशिष्ठ ऋषिं सीकाः अले व न्हापाया जन्मया खँ जिं न्यनेत तयार दु, छ वसां कना ब्यु न्हापा न्हापा धाल। भगवान बुद्धं न्हापाया जन्मया खँ कना हे छं न्यँ धकाः धयाः कना हःगु दु का ला। छं नं मनसं निश्चय याये धुनसा जुलसा चित्त थिर यानाः न्यँ। गथे धालसा न्हापा ईश्वरयाके मन तयाव जल स्नान यानाव सन्ध्या तर्पण धुनकाव शुचि वस्त्र तियाव चतुर्ब्रह्म धारण या, दशाकुशल पाप त्वःति, प्राणीयाके करुणा ति, मनसं हर्षमान यानाव न्हापांनिसें अमोघपाश लोकेश्वरया मण्डल च्वय् थ्वयाव पिने चतुर्षष्टि नं उइके। नन्दा भद्रा जय सम्या कपिला थ्वते न्याम्ह साधु दुरुघर झ्यल थनाव पूर्व पूर्ण कलशं थापना याये, विधि विधान स्थापना याये, धूप दीप नैवेद्य, नाना सुगन्ध जल, स्वानसिता फूल, तामल पकवान वस्त्र, दक्षिणा आदि द्वल पाव जप तप जोग ध्यान यानाव थःमनसं फयाथें फयाथें भक्ति यानाव अर्घ बियाव आशिका फ्वने। थ्वगु दुःख वेदना बिन्ति याये। शाक्यपुत्र वज्राचार्य दक्षिणा बियाव गुरु वाक्यनं वाक्यं न्यने। धर्म दने फतसा उपासना च्वने। सहस्र धर्म कथा न्यने। भक्तिपूर्वकनं त्रिरत्न देवता शरण वने। जप तप जोग ध्यान याये। धुनकाव पञ्चामृतं पालन याये। भविष्य ग्वम्ह गुरुपिन्सं थुगु अष्टमी व्रत भक्तिभाव याये। थ्वयातं असंख्य पुण्य याये। खानि लानि जगाव गथे धालसा ऋण धाये आकाशनं धुल ब्वया वने थेंगु थुलि दु धकं संख्या दु। हनं समस्त सागरया फि ग्वल थुलिपत्ति दु, फिपत्ति थुलि दु धकं संख्या दु। थ्व पृथ्वी मण्डलसं सिमा थुलि दु, सिमा कच्चा थुलि दु, सिमा हः थुलि दु धकं संख्या दु। हनं थ्व संसारसं स्वचा प्यन्हु वागाकगु लखपुति थुलि दु, थुलि पर्वतसं जुल, थुलि पृथ्वी मण्डलसं जुल धकं समुद्रसं थुलि जुल धकं संख्या दु। थ्व संसारसं पृथ्वी मण्डलं जाल वयेगु अन्न थ्व ग्वल दु, थथे दु धकं संख्या दु। थ्व अष्टमी व्रतयागु पुण्य सुनानं संख्या याये मफु। असंख्य असंख्य पुण्यया खानि जुयाच्वनागु। ग्वम्हसिनं जा अष्टमी व्रत दन, दान यानाव दान पारमितानं पूर्ण याइव मोक्ष लाइव। अन ग्वम्ह मनुष्यनं अष्टमी दिं खुन्हु शुचि स्नान यानाव त्रिरत्नया भजन याइव वम्हसिया समस्त पाप मोचन जुइव पर उपकार यायेगु चित्त जुयाव लोक मान्य यातकाव समस्त विद्यानं पारंगत जुयाव अन्तकालसं बोधिसत्व धायेकाव ननानं निर्वाण पद लाये च्वने दइव। भो वसिष्ठ, अष्टमीया दिं खुन्हुनिसें थुगुलि जक यानानं मोक्ष लाये दयाच्वनागु थथिंगु अष्टमी व्रत याये महात्म्य जन कनाच्वन। थथिंगु व्रत परापूर्वकाल सत्य जुगया धायागु अधिपति विपस्सी धाया नाम तथागतं थुगुलि अष्टमी व्रतया अनुभावं तिनि सम्यक सम्बुद्ध धायेकाव जुल। हनं थ्व संसारं तथागत धायेकाव बिज्याकःपिं सकलेनं अष्टमी व्रतया अनुभावं थुका निर्वाण पद लानाव जन्म जरा व्याधि मृत्यु भय म्वालकाव महा आनन्दं स्वर्गवास लाना बिज्यात। भो वसिष्ठ, थ्वतेया कारणसं छं नं मोक्ष लायेगु जुलसा अष्टमी व्रत मयासें मज्यू व धं मोक्ष बी फइ मखु। जिं जन्म जन्म पतिनं मोक्षया कारणसं थःगु ला हि दान यानाव मोक्ष लाये मफयाच्वन। थुगुलि अष्टमी व्रत यानावया थ्वकया तिनि अनुभावं तिनि वज्रमय शरीर लानाव 33 कोटि देवलोकपनिसेनं धर्म देश उपदेश बियाव शाक्यमुनि धायेकाव च्वने दत। भो वसिष्ठ, हनं चतुर्मुख ब्रह्मा जुया ब्रह्मा धायेका च्वनाव अष्टमी व्रतया अनुभावं थुका हनं साह भुवनया नाथ धायेका च्वने दत। हनं थुगुलि अष्टमी व्रतया अनुभावं थुका संसारया मायारूपी धायेकाव वैकुण्ठया नाथ जुयाव सुख भोग याना च्वने दत। हनं थुगुलि अष्टमी व्रतया अनुभावं थुका महादेव धायेकाव कैलाश पर्वतया नाथ जुयाव पार्वती नापं क्रीडा विलास याना च्वने दत। हनं थुगु व्रतया अनुभावं थुका तारागणया नायक चन्द्रमा धायेकाव सुखं सुमेरु उलि दयाच्वन। हनं थुगुलि व्रतया अनुभावं थुका दिव्य प्रमाण तेज प्रकाश यानाव ग्रह नक्षत्रया नायक धायेकाव सूर्य धायेकाव च्वने दत। हनं दश दिगया दिक्पाल धायेकाव च्वन। थुगुलि अष्टमी व्रतया अनुभावं थुका अमरावतीपुरया राजा जुयाव देवराज इन्द्र धायेकाव 33 कोटि देवलोकपनिसेनं मान्य यातकाव च्वने दत। ऐरावती किसि गयाव इन्द्रायणी देवी सहितं नन्दन वनया विस्तार सुख भोग यानाच्वन। भो वसिष्ठ, थथिंगु महा उत्तम जुयाच्वंगु अष्टमी व्रतया अनुभावं थुका गुगु कामना याना उगु पूर्ण जुया वइगु। हनं महा पातकी जुयाव च्वनसां दक्व पाप त्वःता वनी व पुण्य शरीर जुया वइगु, मोक्ष गति लाये दइगु। हनं गुगु महा अहंकार यानासं जुयाव सदाकालं ज्ञान प्रकाश प्राज्ञ सद्धर्मसं च्वनाव कथनं स्वर्गवास लाये दइच्वनागु। भो वसिष्ठ, थ्वतेया कारणसं थुगु धर्म व्रत धकं धयाव थ्व बेलस थुगु पुण्यनं फलं तिनि छन्त मोक्ष गति लाये दइ। श्री भगवानं आज्ञा दय्‌कल। थ्वते भगवानया वाक्य न्यनाव अवश्य ऋषिया मन सन्तोष जुयाव महाहर्षमान यानाव बिन्ति यात, हे नाथ, हे गुरु, धन्य धन्य छलपोलया अमृत स्वरूपगु वचन न्यनाव जि मनसं अति आनन्द जुल। हे नाथ, आव थुगु व्रतसं जिं निश्चय निश्चय नं धारण यायेगु जुल। गथे थुगुलि धर्म व्रत प्रशंसा यात, अथे नं छलपोलसेनं जन्म जन्मान्तर याना वयागु बिज्याकगु पुण्य जन्म जन्मान्तरयागु दयाच्वंगु प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं बिन्ति याःगु भाखा न्यनाव श्री गौतमनाथं मुसु मुसु न्हिलाव आज्ञा दय्कल, भो वसिष्ठ, जिं याना वयागु जन्म जन्मान्तरया विस्तार न्यनेगु इच्छा जुलसा उपोषध नाम देवपुत्र थन थ्यंकल वइगु जुल। वय्कलं न्यनाव स्व, जिं याना वयागु व्रत पूर्वानुस्मृति सकतां स्यूवम्ह खः। आज्ञा दय्कूगु न्यनाव छेन मात्रं थ्वम्ह देवपुत्र सभा मनसं थ्यंकल वयागु वल। थ्वम्ह देवपुत्र नं जुइ गथिंम्ह धालसा जितापतिसा धाया भुवनया नायक जुयाच्वंम्ह महाज्ञानी गुणया निधि समस्त विद्यानं पारंग जुयाच्वंम्ह रूपवन्त महाविचक्षण शान्त स्वभाव जुयाच्वंम्ह थथिंम्ह देवपुत्र जुलसां नं जन्मान्तर पतिनं अष्टमी व्रत याना वयागु पुण्यनं शुद्ध आत्मा जुयाव निर्मल देह जुयाव न्यासल परिवार जुयाव श्री भगवानया सभा मनसं दुहां वयाव ग्वम्ह गौतमनाथया चरणकमलसं भ्वपुयाव बिन्ति यात, भो नाथ, छलपोलया प्रसादं न्यासल परिवारया नायक जुयाव स्वर्गवास लाना समस्त जुयाव आव जिं जन्म जरा व्याधि मृत्यु भय म्वालकाव मोक्ष बियाव अमृत भोग याके दयेगु धकं कृपानं प्रशंसा जुसे बिज्यायेमाल। भो सर्वज्ञ, छलपोल गथिंम्ह धालसा समस्त देवलोकया गुरु जुया बिज्याकम्ह नवग्रह पर्यन्त वज्रपासनं चिनाव शिष्य याना बिज्याकम्ह भो शाक्यमुनि भगवान, छलपोलया जन्म जन्मपतिं जि दासी जुयाव चाकरी यानाव च्वनाम्ह जि खः। भो नाथ, छलपोलया महिमा जिं गथे बिन्ति याये? जन्मान्तरसं दुष्कर चर्या यानाव संसार लोकहित यानाव बिज्याकम्ह धन्य धन्य जगतया नाथ धकं उपोषध देवपुत्रं बिन्ति याकगु स्तोत्र यानाव नाहरं विकलसा शिरसं प्रसद्य प्रदेशतं काम क्रोध विष वितर्क दश रणरागं प्रचण्डाक्षणं स्वास्य स्वशरीरे कोटशति त्रिपुरदारं प्रज्ञा मन्त्रबलेन सजित वा बोधौ ये तस्मै नमः। हे नाथ, छलपोल जुलसां सत्त्व प्राणी उपरसं करुणा तया बिज्याकम्ह काम क्रोध लोभ मोह सकतां त्वलताव निरञ्जन निराकार जुया बिज्याकम्ह थथिंम्ह जगतया नाथया चरण कमलसं बारम्बार कोटि कोटि नमस्कार धकं उपोषध देवपुत्रं बिन्ति याक खनाव श्री शाक्यमुनि भगवान जुलसां न्हिलाव आज्ञा दय्कल, भो देवपुत्र, थनिया दिनसं थ्वम्ह वसिष्ठयात जिं याना वयागु पूर्व जन्मया विस्तार सकतां न्यने धकं वयाच्वन। न्यनेगु इच्छा यानाच्वन। आव वसिष्ठया प्रभृतिं सभागणपनिस्त हित याये कारणसं बोधि ज्ञानया प्रकाश याना ब्यु धकं आज्ञा दय्कल। थनगुलिं ग्वम्ह गौतमनाथया आज्ञा न्यनाव चरण कमलसं भ्वपुयाव बिन्ति यानाव, भो आदिनाथ, छलपोलया महिमा जिं गन तक कने फइ व द्वलछि म्हुतु थुलाच्वंम्ह शेष नागया सामर्थ्य मदु। जिं गथे बिन्ति याये फइ व अथेनं संक्षेप मात्रं प्रशंसा याये धकं वसिष्ठया ख्वाल स्वयाव श्री गौतमनाथया पूर्व जन्मया विस्तार सकतां प्रकाश यात। अले भगवान बुद्धयात व वसिष्ठ ऋषि न्यनेमाल, जिं न्यनेमाल धकाः धयाच्वंच्वंगु न्यना। अले व वसिष्ठ ऋषियात, वइन हला, जिगु जन्मान्तरं याना वइगु खँ आः छिमित जिं कना। न्हापा पूर्व जन्मय् जिं नं अथे धर्मकर्म याना वइगु खँ छिमित कने धकाः भगवान बुद्ध आः व कनीम्ह सु ले धाःबलय् जितापति थासं वःम्ह बोधिसत्व जुयाच्वंम्ह व, हला, देवपुत्र वं कनी छन्त। छं धन्दा काये म्वाः। वं कनी, वइन, वइन धकाः धाः व बिज्याः। भगवान बुद्धं छु याना बिज्याः धाःबलय् मला दान धर्म याःगु खँ नि। हला, सुनानं सुनानं याये मफइगु दान धर्म याःगु। ला, हि, क्वँय्, छ्यंगु, आदबुद्धि, सें, मिखा, हला, फुक्क दान याःगु। आः नं दु, मला, आः नं दान याःगु दु नि। आः नं याइ मनूतय्‌सं, मला, मरणोपरान्त मिखा दान याःगु धकाः दान याइ। मला, मरणोपरान्त झी न्हापा ला भगवान बुद्धं दान याइबलय् ला प्रत्यक्ष, मला, मिखा लिखा लानाकाःगु दान धकाः बी। मिखा मरुम्हय्‌सित मिखा दान याना तुरुन्त। व पूर्व जन्मय्, आः ला सी धुंकाः जकसां दान याना धकाः, मला, सी धुंकाः डाक्टर वयाः लिखना मिखा तइ। हला। तुरुन्तय् छ्यंगू दान या धकाः धाल, छ्यंगू तुया तुला तुला लिकनाः थथाय् छ्यंगू तयेगु। अय् नं दु अस्पतालय्, मला। उकिं छु याइगु धाःबलय् मि पूपिन्त व छ्यंगू पर्काः वयात म्वाकी। अय् दान याइगु, मला। मृगौ ला दान या धाइ, मला। मृगौ ला मदया गय् दुःख जुयाः त मनू मृगौ ला मदया प्वाकय् सी। मृगौ ला छसां दान याकूगु धाःबलय् सी धुंकाः, सी न्ह्यः तक ज्या वइच्वनी। सिँ, स्वां, मला, आतपुति दक्व हे जुइ का, झीगु शरीरय् थ्व दक्व हे ज्या वःगु चिज का। अय् दान याः आः नं दनि धकाः। दान याः भगवान बुद्धं अय् न्हापा न्हापा यक्व हे दान यानावःगु, मला। धुइत तक हे दान याः, मला, धुइत लानाकू दान, मला। नमो बुद्धाय, अन धुइत लानाकू धकाः धया। महासत्व राजाया बाखनय् वइतिनि झी, थन बाखनय् वइतिनि, मला, महासत्व राजायात गय् व दान याः, मला। अकिं अथे दान याना वइच्वंगु व खँ फुक्क पूर्व जन्मया न्हापाया खँत छिमिसं न्यने वःसा न्यँ धकाः धया व खँ। ला, हि, क्वँय्, छ्यंगू, आतपुति, छेँ, बुँ, धन सम्पत्ति फुक्क अय् दान याना वया, अय् दान याना वयां जक नं मगाः। दान जक यानां नं मगाः। व मोक्ष मार्ग, व निर्वाण पद लायेत ला व राग द्वेष मोह क्लेश वइच्वंगु उइत त्वःते माःगु, दशांकुशल पाप मोह व त्वःते माःगु। मला, दशांकुशल पाप त्वःतल धायेवं तिनि बल्ल मोक्ष पद लाये दइगु, निर्वाण पद लाये दइगु। अकिं व हे मत्वःतिकं मज्यू का। आः छन्त आः व पूर्वजन्मया खँ न्यनाः नुगलय् नुगलय् दुने भक्ति जागे याना वइगु, मला, झीके अय् वइगु। अले झीसं व राग द्वेष मोह क्लेशत दशांकुशल पाप त्वःतीगु। आः झीसं दशांकुशल पाप त्वःतीगु नियम न्हाचः धाये, मला, नियम पालन याये माःगु। ला, तज्याःगु लासाय् न्ह्यने मज्यू, मला। म्वाःमदुगु स्वये मज्यू, म्वाःमदुगु अय् किसिमं वइच्वंगु आः टेलिभिजनय् वल धकाः झीसं अय् स्वइच्वनी, मला। अय् नं स्वये मज्यू, फयांफक्व झीसं त्वःते माल। म्वाःमदुगु विचारत वइगु, झीत म्वाःमदुगु विचार वइ नि, हानं अबलय् ज्या वइ, मला। अय् दक्व त्वःतेगु लागि झीसं अय् स्वये मज्यू। अय् नियमय् च्वन धायेवं अले झीसं धर्म याःगु चाहिँ नि साक्षात, साक्षात दु। भगवानं व कनाच्वनाच्वंगु व देवपुत्र वयेव उइके न्यना स्व धायेव देवपुत्र ला वल, थ्यंका वल। न्यासः परिवार शान्त स्वभाव, स्वभाव गुलि बांलाः, शान्त स्वभाव धाः, निर्मल स्वभाव, मला, न्हू क्वाः व दुनंनिसें सी दु, मला, दुनंनिसें सी दु, दुनेंनिसें चाहिँ नि न्हू क्वाः वःम्ह, ख्वाः बांलाःम्ह, सफा जूम्ह, दुनंनिसें न्हू क्वाः वःम्ह। दुने खिउँसे च्वनाः पिने क्यनाच्वनी ला? ए, थ्व खिउँ ख्वाः व, नेप्त्या ख्वाः व, मला, न्ह्यः व ख्वाः व, दक्वं क्यनाच्वनी। दुने च्वंम्ह द्यः छु छु यानाच्वन वं थन फुक्क ख्वालं क्यनाच्वनी। दुने स्वां वइच्वंच्वंगु, चलचलता वइच्वंगु फुक्कं थन ख्वालं क्यनाच्वंच्वनी। अकिं शान्त स्वभावम्ह अय्‌म्ह व गु खः, वयाच्वंच्वंगु व द्यःयात भगवान बुद्धं का का जिगु खँ, पूर्वजन्मया खँ व दक्व स्यूम्हय्‌सित कनाबि धाःगु। अले व पूर्वास्मृति धाःगु, न्हापाया खँ दक्व सियाच्वंच्वंम्ह, स्मृति दुम्ह, स्मृति धाःगु लुमंके फुम्ह, हला। अय् लुमंके फुम्ह वं कनी धकाः धाःगु। अले जिं गन कने फइ धकाः भगवानया खँ। गय् गय्‌पिन्सं ला कने मफुसा जिं कने फइ ला? अय्‌सां भगवानया आज्ञायात जिं शिरोधार्य यानाः जिं कना हे, संक्षेप मात्रं न्यँ, जिं कना हे, का न्यँ सा धकाः धया। अले व बिस्तारं भगवान बुद्धया पूर्वजन्मया खँ कनेगु सुरु यात, प्रकाश यात। भो वसिष्ठ, छं एकचित्त यानाः न्यँ, गथे धालसा ग्वम्ह शाक्यमुनि भगवान जुलसां लोकहित यायेकाः तृणाहारक घसिया धाय्‌काः जन्म जुयाव बिज्याक बेलस दुःख सिया बिज्याक बेलस गथिंम्ह महिमा धालसा न्हापां काञ्चनापुरी धायेगु नगरसं छगुलि दयाव च्वन। थ्व नगर जुइ विमलरथ नाम बनिया छम्ह वसलपाव च्वन दु। गथिंम्ह बनिया धालसा महा धनाढ्य, महा भोगी, असंख्य असंख्य धन सम्पत्तिं परिपूर्ण जुयाः तक थ्व छकः दर्शन याका। हनं छेँबुँ धन सम्पत्तिं परिपूर्ण जुयाच्वन। हनं थ्वया विमला धाया नाम सि दयाच्वन। थ्वया मिसा जुइ गथिंम्ह धालसा शील स्वभाव दयाच्वंम्ह अति सुन्दरी, धर्म कर्म यायेगुलिसं अति रस जुयाच्वंम्ह, परपुरुषयाके मन मवःम्ह थथिंम्ह विमला धाया नाम स्त्री सहितं विमलदत्त नाम बनिया नं नापं च्वनाव थनंलि छन्हुया दिनसं अकस्मातं श्री भगवानयाके प्रकाश जुयावःगु ज्योति जुलसां नं विमलदत्त बनियाया छेँसं पञ्चरंगं ज्योति प्रकाश जुयावल। थ्व बेलस विमलदत्त बनियाया चुक दथुसं अशोक वृक्षसं सिमा उत्पत्ति जुयावल। थ्व सिमा जुइ गथिंम्ह धालसा सुवर्णया दहनं रुपया हल जुयाच्वन। अन सिमा कचा पतिनं रत्न सयाच्वन। अन नाना प्रकारं जंगल पंक्षी गणपनिसन बास यानाच्वन। थथिंगु सिमा बुयाच्वंगु खनाव मनसं अति आश्चर्य चायाव थव कलात विमलायात धाल, भो प्रिये, थनिया दिनसं थ्व जिं गथे जुल, छु धायेगु जुल, थथिंगु आश्चर्य जिं स्वये मनानि, न्यने मनानि धकं धाःगु वचन न्यनाव विमलानं धाल, भो स्वामी, थ्वया हेतु जा जिं मसियानि। आव गथे याये, सुयाके न्यनाव स्वये, सुनानं कनी अथवा उलक जक त्वल ला, हनं मखु, पलपलसा जक त्वल ला, महा अद्भुत जुल खः भो स्वामी धकं निम्हसियानं थीथी खँ ल्हानाव च्वंगु तायाव भो अंगल सिमासं जुयाच्वंम्ह मयूरं विमलदत्त बनियात नाम कयाव सःताव धाल, भो विमलदत्त बनिया भाजु, छपनि छाय् हालाव च्वना? छपनिनं पूर्व जन्मसं याना वयागु धर्मनं थुका छन्त श्री भगवानं ज्योति प्रकाश याना बियात देववृक्षय् उत्पत्ति जुयावल धकं भो महाजन धकं धाःगु मयूरया भाखा न्यनाव थ्वम्ह विमलदत्त बनियाया धाल, भो मयूरराज, धन्य धन्य, छपनि जिं थ्वया ज्योति हेतु जुला मसियानि, मनसं अन्दोल यानाव च्वना धकं धाःगु न्यनाव मयूरं धाल, भो बनिया पुरुष, छं गथे मसिया? जेतवन विहारसं ग्वम्ह शाक्यमुनि भगवान जुलसानं सभामण्डल दय्‌का बिज्यात। गथिनं भगवान धालसा सत्त्व प्राणी उपरसं करुणा तयाव प्राणीगणया साथी जुयावले बिज्याकम्ह हनं देव मान देवया मनुष्यया नाथ जुया बिज्याकम्ह थथिंम्ह श्री शाक्यया नाथया ज्योति प्रकाश जुवगुलिं थुका थन ज्योति वल। थुगु ज्योतिनं थुका थुगु सिमासं बुयावल। थ्वतेया कारणसं थुका जिपनि थन बास यायेत वयाच्वना। मयूरं धाल धकं वचन न्यनाव विमलदत्त मनसं हर्षमान जुयाः धाल, हे पंक्षीराज, धन्य धन्य, छ आव थ्वम्ह श्री भगवानया दर्शन गथे लाना लाइव, गुगु प्रकारं पुजा यानाव बियो धकं धाःगु वचन न्यनाव मयूरं धाल, हे बनिया पुरुष, छपनि मनसं सन्देह जुल माल। ग्वम्ह श्री शाक्यमुनि भगवान पुजा यायेत व नाना सुगन्ध पुण्य धूप दीप नैवेद्य आदि सकतां तयार यानाव थुगु सिमासं क्व जक पुजा याना गाव। छाय् धालसा थन पुजा यानागुनं सकतां जेतवनसं विहारसं थ्यंकाव थ्वतेया कारणसं श्रद्धा भाव तयाव थुगु सिमासं पुजा यानाव बियो धकं मयूरं धाःगु वचन न्यनाव विमलदत्त बनियानं अति हर्षमान यानाव थुगुलि अशोक वृक्ष सिमासं पुजा यात। गथे धालसा न्हापां गंगा जलं स्नान यातकाव नाना सुगन्ध स्वान धूप दीप नैवेद्य पकवान आदि फलमूल छायाव प्रदक्षिणा यानाच्वन। थनंलि थ्वम्ह महाजन अकस्मात थ्वया स्वयाव त्रिरत्नया प्रमाण ओं नमो बुद्धाय, ओं नमो धर्माय, ओं नमो संघाय धकं नाम स्मरण यानाव भाव यानाच्वन। भगवान बुद्धयागु न्हापायागु जन्मयागु खँ कनाच्वना। हला, भगवान बुद्ध न्हापा न्हापा जन्मय्, सुरु सुरुया जन्मय् गरिब जुयाच्वंच्वंगु धाः। गरिब जुयाच्वंच्वंम्ह मनू। लिपा वं धर्मकर्म यानालि उयां लिपा हानं जन्म। हला, यक्व धिबा दुम्ह साहु जुयाः जन्म जू धाः। झीसं भगवान बुद्धया लिपाया जन्मय् ला सिद्धार्थ गौतम धकाः तक झीसं न्यनाच्वनागु। उयां न्हापा न्हापाया जन्मय्, यक्व न्हापाया जन्म। भगवान बुद्धं ला यक्व जन्म जन्मान्तर धाःगु, यक्व हे जन्म, कल्पानुकोटि 84 लाख जुनि धाइ नि, हला। अय् 84 लाख जुनिं नं प्यंगू कल्प, प्यंगू कल्प तक नं अय् जन्म जुइ काः। गुलि नं संसारय् गुलि नं प्राणी दइच्वंगु खः, व प्राणी फुक्क हे जन्म काः। ध्वं, खिचा, माकः, भुजिं, हला, संसारय् गुलि नं प्राणी दइच्वंगु, व प्राणी फुक्क हे जन्म कयाः स्वः भगवानं। अय् जन्म कयाः तिनि अनुभव यानाः तिनि व प्राणीया बारे वसपोलं कना बिज्याये फुगु। थ्व जन्मय् थथे जुइगु खः, व जन्मय् अथे जुइगु खः, व थथे जन्म जुइगु, थथे जुइगु, मला दम्भी जुइगु, गुलि जक जन्म काः जुइ भगवानं। अय् जन्म काः। आः झीसं ला थौं भगवानया व खँ न्यनाः अय् जन्म जरा व्याधि गय् दुःखया व म्वाःक झी तुरुन्तय् निर्वाण वनेत लाक झी थौं मनुष्य जन्म जुयाच्वंगु टाइमय् झीसं फुक्क बिचार याये फुगु टाइमय् झी निर्वाण वनेत तयार जुइ फु। थ्व हे जन्मय् नं झीत बांलाःगु भिंगु बिचार यानाः, बांबांलाःगु ज्या यानाः, हला, निर्वाणय् काम यानाः, निर्वाणय् ठ्याक्क च्वनाः शान्त स्वभाव जुयाः अय् राग द्वेष मोह क्लेश जक त्वःतकाः झी वने फइ। बिज्याहुँ, थुके च्वने बिज्याहुँ, च्वने बिज्याहुँ। झीसं अथे जन्मय् तुं निर्वाण प्राप्त याये फइ। भगवान बुद्धया व पूर्व जन्मया खँ झीसं न्यनाच्वना। अले वसपोल विमला दत्त बनिया धकाः नां जुयाच्वंगु। आः थ्व फोटोय् क्यना तयातःगु होला, चिभाःद्यः पुजा यानाच्वंच्वंगु, क्यनाच्वंच्वंगु। अय् धाःगु व वसपोल भगवान बुद्धया ज्योति प्रकाशमान यानाः चाहिँ बीत्यल, त्यल कि बीगु का भगवानं, मत्यःत ला बी मयु नि मला। व पुण्यया प्रभावं पुण्यया फल बीत्यल कि तिनि बी नि, मबी। आः पुण्य यानाः फल त्यये मत्यवं बियां वं उयो ल्हातय् लाइ मखु। त्यय्‌काः जक बीमाः नि मला। अथे फलया व उके फल त्यय्‌काः बिल धकाः ला वं व प्राप्त याये फइ, वं धारण याये फइ, वं ग्रहण याये फइ, व फलयात वं चले याये फइ। अकिं झीसं याःगु व कर्म खः, व कर्मया व फलत वयाच्वंतिनि। झीसं आः थन कर्म यानाच्वंच्वंगु, धर्मया यानाच्वंगु, कर्म यानाच्वंगु, धर्म कर्म यानाच्वंगु। अले व कर्मया फल झीत वयाच्वनी। आः आः अले अले वयाच्वनी, व कर्मया फल व लिपा जुइ मखु, कर्मया फल वयाच्वनी। व हे कर्मया फल अन्त्यय् झीसं ज्वना वनीगु खः। व विमलदत्त बनियात अय् साहु महाजन गु जुयाच्वंच्वंगु अवस्थाय् उयो अन छेँय् उत्पत्ति जुल धाः। अशोक वृक्ष सिमा उत्पत्ति जुल। अले व सिमाय् अनेक अनेक प्रकारं बुया वइच्वंच्वंगु वना। अले व धनसम्पत्ति ऐश्वर्य अय् बुया वइच्वंगु खनाः व अचम्म जुल धाः। पलपलसा त्वःलागि न छु जू खः थ्व मला। छु जुयाः थथे जू, पाल पाल थिना वः थें जुयाः व थथे जू, जि अचम्म जुल। थौं थथे वये मरु चिज गय् जुयाः वःगु खः थ्व। जि न्ह्यः वइच्वंगु ला, ज्वलय् जूगु ला, न्ह्यलय् जूगु ला, थ्व छु जुयाः जूगु धकाः व हालाच्वंच्वं अन मयूर बास याः वइच्वंम्ह मयूरं वयात कनाच्वंच्वंगु। ए मनुष्य, ए विमलदत्त बनिया, थन जूगु कारण छं मस्यू ला? छं यानाच्वंगु न्हापाया जन्मय् धर्म यानागु, कर्म यानागु फल छं थ्व जन्मय् प्राप्त याना वइच्वंगु खः। व प्राप्त याना वःगुलिं यानाः आः छं धन्दा काये म्वाः धकाः उइत खँ कनाच्वंगु। छु याना वःगु ले सा धर्म याना ले? थ्व चिभाःद्यःयात चाहिँ व जीर्णोद्धार याना वइच्वंगु। अले चिभाःद्यः जीर्णोद्धार याना वइच्वंगु। आः झी थन जीर्णोद्धार कार्य थौं नं आः न्ह्याबलें जुयाच्वनीगु का। मला न्हापा न्हापा अन स्वयम्भू टाइम टाइम पहिले सुरु सुरुय् स्वयम्भू जीर्णोद्धार याये खन। अले उके झीसं भाग काये खन। कर्म यात नि, व भाग काये खन। चिभाःद्यः जीर्ण जुयाच्वन, भ्वखाय् वयाः ला अय् मौका ला झीत गुलि वः गुलि वः का। मला धर्मकर्म यायेगु मौका नं ब्यू थें जुल नि द्यः। अन चिभाःद्यः दय्‌केथाय् ला, अन छुं नं ज्या यात ला, उखे ज्या यात ला, उखे ज्या यात ला, मला उखे करुणामयथाय्, अन गुलि जक स्यं जुइ, व स्यंथाय् जीर्णोद्धार यायेगु मौका झीत वइच्वन। आः थौं थन जीर्णोद्धार यायेगु मौका अय् वइच्वन। अप्पा छपासां तये फत, होला, अन चाहिँ नि न्ह्यागुसां छगू याये फत। अथे जीर्णोद्धार याये फुगु व तःधंगु धाःगु। व दय्‌कूगु स्वयाः नं तःधंगु पुण्य लाइगु। अथे पुण्य लाःगुलिं यानाः व विमलदत्त बनियां नं अथे न्हापा धर्मकर्म चिभाःद्यःयात वं सेवा याना वइगु। आः झीसं धर्म थ्व चिभाःद्यः मध्ये तःधंगु छु महाचैत्य, स्वयम्भू महाचैत्य। महाचैत्य झीसं सेवा यानाः, धर्म यानाः, अर्घ यानाः, पुजा यानाः झीसं याना वःगु व पुण्यया फल मवइ मखु, वया वइ। मला पुण्यया फल झीसं आशा याये मज्यू, तर वयाच्वन। व विमलदत्त बनियां अय् पुजा याःगुलिं उइत फल प्राप्त जूगुलिं आः छं धन्दा काये म्वाः, थन पुजा याःसां, थन हे पुजा याःसां नं भगवानयात हे पुजा याःगु बराबर जुल। झीसं छेँय् च्वनाः नं पुजा याःसां नं मला लः छाइ, जाकिं पुजा, स्वां छाइ, सिन्हः तिकि धूप छाइ, गंगाजल, साद्रु छाइ, ल, व छाःगु गुलि नं दु खः। व फुक्कं भगवानथाय् मल्लाइ मखु धाःगु। झीसं थन नुगलं श्रद्धा तयाः यायेमाः। श्रद्धा हे दक्के तःधंगु धाःगु। श्रद्धा मदय्‌क झीसं छुं याये फइ मखु धाःगु। अले व श्रद्धायात झीसं न्हापालाक मुख्य माःगु चाहिँ श्रद्धा धकाः धयाः भगवानं कन। चाहे तःधंक छाः, चाहे चिधंक छाः, मला चाहे च्वां छपः जक छाः, चाहे यक्व नयेगु चरी, मरि चरी, फलफुल, अनेक अनेक किसिमया धर्मकर्म या, तर श्रद्धा तयाः याये माल, मला तामासी किसिमं झीसं याये मजिल। श्रद्धा तयाः न्ह्यागु हे याःसां नं व श्रद्धा तयाः याःगु हे व पुण्य खः। आः थौं थन हे तुं थ्व श्रद्धाया बारे बांलाक कनेगु जुल। आः झीत टाइम मजिल धकाः चाहिँ नि थन खँ वइच्वंगु ला। मला टाइम ला झीसं ख्याल याये माल। झीगु टाइम ला 2 बजे तक खः। आः 2 बजेया चाहिँ टाइम जुयावंगु ला। आः बाकी कन्हय् कन्हय् लच्छि तक दनि, बाकी चाहिँ थुके बाकी कन्हय् कन्हय् झी याउ जुल। थौंयात थन हे तुं क्वचाय्के। साधु, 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 साधु। आः पुण्यानुमोदन। रत्नत्रयं रत्नत्रयं मे शरणं मे शरणं सर्वं प्रति सर्वं प्रति दिशाम्यघ दिशाम्यघ अनुमोदे अनुमोदे जगत्पुण्ये जगत्पुण्ये बुद्धबोधौ बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं मे शरणं सर्वं प्रति सर्वं प्रति दिशाम्यघ दिशाम्यघ अनुमोदे अनुमोदे जगत्पुण्ये जगत्पुण्ये बुद्धबोधौ बुद्धबोधौ दधे मनः। दधे मनः। रत्नत्रयं रत्नत्रयं मे शरणं मे शरणं सर्वं प्रति सर्वं प्रति दिशाम्यघ दिशाम्यघ अनुमोदे अनुमोदे जगत्पुण्ये जगत्पुण्ये बुद्धबोधौ बुद्धबोधौ दधे मनः। झीसं पुण्ययात साकार यायेमाः, अकिं चाहिँ नि पुण्यानुमोदन याना। झीसं यानागु पुण्य सारा संसार सकसितं जयमंगल जुइमा, रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ पुरे जुइमा, दक्वस्यां जयमंगल, छेँय् च्वंपिं नं रोग दुःख दशाग्रह शान्ति जुइमा, न्यंपिं नं सकस्यां जुइमा, अन टेलिभिजनय् न्यनाच्वंपिं सकस्यां नं जय जुइमा, रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ पुरे जुइमा। न्ह्याबलें झीत ग्वाहालि याःपिं थन गुखः टेलिभिजनयात, व चाहिँ याना महासमितिपाखें झीत ग्वाहालि याःगु दु। व ग्वाहालि याःपिं महासमितिपिन्त नं सकस्यां जयमंगल जुइमा। हला, झीत थन चाहिँ नि थाय् बियाः झीत ग्वाहालि याःम्ह थ्व ज्ञानमाला भजनपिन्त नं जयमंगल जुइमा। हला, सकस्यात जयमंगल जुइमा। साधु, साधु, साधु। साकार यायेमाः का। हला, पुण्ययात साकार यानाः व फुक्कसित इनाब्यूगु खः। व इनाबिल कि तिनि साकार जुइना। का।